कोई भरोसा नहीं। आजकल तो ऐसे भरोसे भी नहीं है, सोए सोए लोग चले जाते हैं काफी लोग। और फिर भगवान कहते हैं, "तत्रापि दुर्लभम मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम।" कई लोग ऐसे होंगे आपके गांव में भी, कई लोग जिनको पता ही नहीं कि मैं इंसान हूँ। सुबह उठ के शराब पीना, पाप करना, लेकिन एक आप लोग हैं, 4 दिन से आप कथा सुन रहे भगवान की, जिस कथा के लिए आज देवी देवता बैकुंठ से आए, देवलोक से आए, अमृत का कलश लेकर के राजा परीक्षित से कहते कि राजन, राजा परीक्षित, देवलोक से देवता आए, देवता कहते कि आपके मरने के लिए 3 दिन रहे भागवत कथा। लेकिन भक्त लोग, संत लोग, कबीर महाराज कहते, "जिस मरने से जग डरे, मेरो मन आनंद, कब मरूं कब पाऊं पूर्ण परमानंद।" जो भक्त लोग होते हैं, जो नाम जपने वाले लोग होते हैं, मरने से डरते नहीं है, क्योंकि उन्होंने नाम कमाई इकट्ठे की हुई होती है। कबीरा, "सब जग निर्धना, धनवंता नहीं कोई, धनवंता सो जानिए जाको राम नाम धन होय।" आप लोग धनवान हैं। तो आप 3 दिन से, 4 दिन से कथा सुन रहे हैं, आप बड़े भाग्यशाली हैं। आज आपके पितृ भी खुश हो रहे हैं कि हमारे वंश में हमारे पुत्र, पोत्रे, बहुएं, बेटियां सब कथा सुन रहे हैं, उनको अमृत मिल रहा पीने को, आपके पितरों को भी, क्योंकि ये कथा जिंदे जी भी मुक्ति देने वाली और मरे हुए के भी सदगति मिलती है। धुंधुकारी की कथा आपने पहले दिन सुनी होगी कि प्रेत योनि से मुक्ति मिली इस भागवत कथा सुन करके। इसलिए जीना है उसका भला, जीना है उसका भला जो ईश्वर का भजन करे, मरना है उसका भला जो भजन ना करे। कल महाराज जी की कथा हीरानगर में पूर्ण हुई, बड़ी, इससे भी ज्यादा। और रात को 12 को विदा दिए तो बच्चे और माताएं बहना सब रो रहे। अब तो इससे बड़ा सुख कोई नहीं, संत बिछड़े तो इससे बड़ा दुख कोई नहीं। तो महाराज जी कह रहे थे, सज्जनों, संत के दो रूप होते हैं। हमारे शास्त्री जी कथा अच्छी सुना रहे थे, ठीक सुना रहे थे ना कथा, पढ़े लिखे हैं, बहुत अच्छी कथा करते हैं, कीर्तन भी करते हैं, लेकिन ये मत सोचना कि इन्होंने कथा की है। गुरु यदि पूर्ण हो ना जीवन में, गुरु अपने बच्चे को थापी दे के जहां भी भेजता है, गुरु कहता, "जा बेटा।" शास्त्री जी कह रहे थे, "महाराज जी, मेरा मन नहीं कर रहा अकेले कथा जाने के लिए, आप चलो महाराज जी, आप होते तो अच्छा था।" महाराज कहते कि बेटा तू जा, चिंता नहीं करना, तू सिर्फ बैठना, कथा मैंने करनी है। तो सचमुच मुझे लगा कथा हमारे गुरु महाराज ने की है। सज्जनों, यहीं पे नहीं, कई जगह ऐसे होते कि महाराज जी को टाइम नहीं होता, क्योंकि महाराज जी की 12 मास कथाएं चलते रहती है, एक डेट में दो दो तीन तीन कथाएं आती है, तो एडजस्टमेंट करना पड़ता है। तो हम लोग कहते हैं कि महाराज जी, दुनिया बहुत होती है, कैसी कथा, जो कथा आपने करनी हम थोड़ी कर पाएंगे। लेकिन महाराज जी से पहले गंग्याल कथा थी महाराज जी की, 4 दिन महाराज जी नहीं आ सके वहां। पहले दिन सब लोग कहे, गंग्याल के लोग कि महाराज जी आप नहीं आए, इन दोनों को भेज रहे, मैं और शास्त्री जी। अब जब कथा चली तो दूसरे तीसरे दिन महाराज जी को फोन कर रहे कि महाराज जी बहुत अच्छी कथा कर रहे हैं। तो मैंने कहा, ये कथा हम नहीं कर रहे, ये कथा हमारे गुरुदेव कर रहे हैं। सचमुच मैं जहां भी जाती हूँ, मैं व्यास गद्दी पे बैठती हूँ, मैं नहीं सोचती मैं कर रही हूँ, क्योंकि मैं आते समय महाराज जी को मत्था टेक के आती हूँ, व्यास गद्दी को मत्था टेक के यही कहती, "गुरुदेव, कथा शुरू करो।" तो महाराज उधर कह रहे थे कि इस टाइम मेरे दो रूप है। देखो, भगवान कृष्ण भी कहते थे ना, भगवान हूँ, हम है वो, भगवान कृष्ण दोनों का हर बार कहते थे। इसी प्रकार से साढ़े महाराज जी भी उधर बार बार कहते, भाई, तुम कहते कि आनंद आ रहा गुरुदेव में की। बोलो सतगुरुदेव भगवान की। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने ऐसा रंग सुटिया, गुरां ने ऐसा रंग सुटिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने ऐसा रंग सुटिया, गुरां ने ऐसा रंग सुटिया। हरि बोल, श्री राधे। सारे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने ऐसा रंग सुटिया। गुरु चरणां च, गुरु चरणां च मत्था जदों टेकिया, गुरु चरणां च मत्था जदों टेकिया, नी मैं अजब नजारा सही वेखिया, नी मैं अजब नजारा सही वेखिया। मेरे अंग संग, मेरे अंग संग बांके बिहारी, गुरां ने ऐसा रंग सुटिया, गुरां ने ऐसा रंग सुटिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने ऐसा रंग सुटिया, गुरां ने ऐसा रंग सुटिया। श्री राधे। हरि बोल। श्री राधे। जय हो। सभी गाइए। चोला नाम वाला, चोला नाम वाला सइयो नी मैं पा लिया, चोला नाम वाला सइयो नी मैं पा लिया, नी मैं अपने गुरां तो रब पा लिया, नी मैं अपने गुरां तो रब पा लिया। सारे कहंदे मैनूं, सारे कहंदे मैनूं श्याम दी प्यारी, गुरां ने ऐसा रंग सुटिया, गुरां ने ऐसा रंग सुटिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने ऐसा रंग सुटिया, गुरां ने ऐसा रंग सुटिया। श्री राधे, जय हो। श्री राधे, हरि बोल। तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने ऐसा रंग सुटिया, गुरां ने सुखिया। बारात गई सारी। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईयां चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईयां चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईयां चाननियां। रातां हो गईयां चाननियां, रातां हो गईयां चाननियां। रातां हो गईयां चाननियां, गईयां चाननियां। आज भगवान ने आना, कृष्ण जन्म। आपके बेटे का जन्मदिन होता तो कितनी खुशियां मनाते हैं। इसका मतलब आपको खुशियां नहीं हो रही हैं? जब बेटे का जन्मदिन होता ना, बुड्ढी बुड्ढी माताएं भी खड़े उठ के नाचने लगती, खूब भांगड़ा पाते, दूसरे दिन चाहे बीमार हो जाए। रातां हो गईयां चाननियां, रातां हो गईयां चाननियां, रातां हो गईयां चाननियां, रातां हो गईयां चाननियां। इक बारी, इक बारी फेरा पा श्यामा, रातां हो गईयां चाननियां। इक बारी दर्श दिखा श्यामा, रातां हो गईयां चाननियां। हत्थ मेरे विच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। हत्थ मेरे विच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। आके चरण धुला श्यामा, रातां हो गईयां चाननियां। आके चरण धुला श्यामा, रातां हो गईयां चाननियां। हरि बोल, राधे। हत्थ मेरे विच केसर कटोरी हो, केसर कटोरी, केसर कटोरी। जय हो। हत्थ मेरे विच माखन मिश्री, हो माखन मिश्री, माखन मिश्री। हत्थ मेरे विच माखन मिश्री, हो माखन मिश्री, माखन मिश्री। आके भोग लगा श्यामा, राता हो गया चाननिया। आके भोग लगा श्यामा, राता हो गया चाननिया। हरि बोल श्री राधे। राता हो गया चाननिया, राता हो गया चाननिया। राता हो गया चाननिया, राता हो गया चाननिया। साडी गली वालिया श्यामा, राता हो गया चाननिया। साडी गली वालिया श्यामा, राता हो गया चाननिया। राता हो गया चाननिया। राता हो गया चाननिया। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया। ले गया। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया, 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 सयोनी मेरा दिल ले गया। सोहना मुखड़ा ते लट घुंघराले, सयोनी। सोहना मुखड़ा ते लट घुंघराले, सयोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया। हरि बोल। अखियां दे विच अखियां पा के, अखियां दे विच अखियां पा के, बैठ गया मेरे दिल विच आके, बैठ गया मेरे दिल विच आके, बैठ गया मेरे दिल विच आके। मारी सीने दे विच नैना दी कटारी, मारी सीने दे विच नैना दी कटारी, सयोनी मेरा दिल ले गया। मारी सीने दे विच नैना दी कटारी, सयोनी मेरा दिल ले गया। हरि बोल श्री राधे। जय हो, हरि बोल। केह्। मिट्ठी मिट्ठी मुरली दी तान सुनां केह्। बैठ गया मेरे दिल विच आके। बैठ गया मेरे दिल विच आके। बैठ गया मेरे दिल विच आके। मैं तां गली गली फिरां मारी मारी, मैं तां गली गली फिरां मारी मारी। सयोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवरा सलंदा गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया। हरि बोल, हरि बोल श्री राधे। की दस्सां कुछ बस नहीं मेरे। की दस्सां कुछ बस नहीं मेरे। गलियां अंदर पावां फेरे। मीरा को किसी ने बोला कि भगवान का नाम छोड़ दे। मीरा को कई लोगों ने बोला, मीरा की सास, ननद, सहेलियों ने कहा कि मीरा, भगवान का नाम छोड़ दे। लेकिन मीरा कहती, क्या करूं, मेरे बस की बात नहीं, मैं तो चाहती कि उसका नाम लूं ही ना। जे मैं ये जानती रे, प्रीत की ये रीत होई, नगर ढिंढोरा पीटती रे, प्रीत न करियो कोई। मीरा जी कहती, जब मैं ऐसा जानती कि प्रीत की ये रीत होती है, खजल होना पड़ता है, पागल होना पड़ता है, तो पहले ही नगर में ढिंढोरा पीटती कि प्रेम कोई नहीं करना भगवान से, लेकिन अपने वश की बात नहीं होती। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। सारे खड़े होकर स्वागत करेंगे। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ओम मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम् सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। अपने अपने शाम के गुलाम हो जाओ। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। और जोर से बात करें। और जोर से बुलाइए। नचना पैंदा, नचना पैंदा, शाम दी खातिर नचना पैंदा, गुरां दे दुआरे नचना पैंदा, गुरां दे सामने नचना पैंदा, शाम दी खातिर नचना पैंदा, शाम दी खातिर नचना पैंदा। सब गाइए भाई, आप शर्मा रहे नाचने के लिए। आज नहीं शर्माना, आज खुशी का दिन है, इतना बड़ा दिन ना आज। आपके गांव में आज भगवान कृष्ण का अवतार दिवस मनाया। सब बहन भाई अपने अपने स्थान में खड़े उठ करके भगवान के दरबार में हाजिरी लगाओ कि आज हमारे यहाँ भगवान कृष्ण का अवतार होना। जरा किस किस को खुशियाँ हैं? सामने होए शाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए। श्री राधे राधे। जांदे, जब आप बुलाए अखियां तो अथरू बग जांदे, लोक कमली कमली आखन लग जांदे, हाय, लोक कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए, जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जब श्याम नाल यारी हो जांदी, जब श्याम नाल यारी हो जांदी, ना लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब श्याम नाल यारी हो जांदी, ना लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ए। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। गुरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लई हार बनानियां, अपने गुरां लई हार बनानियां। अज हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज नचना, पैरां विच पा के। नचना पैंदा, नचना पैंदा, श्याम दी खातिर नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा, गुरां दे सामने नचना पैंदा। सामने होए शाम नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे, जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। लोकी कमली कमली आखन, लोकी कमली कमली आखन लग जांदे। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम नारायण, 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 नारायण। द्यामूलं गुरोर्मूर्ति पूजा मूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी भभूषित करानाभ नीर दावा। पीतम्बरादरुण पिंफलादरो। पूर्णंग सुंदर मुखा। द्राविन्द नेत्रा कृष्णा परम तत् किमपि हम ना जाने। ओम स्वश्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम मुनि वेद व्यासाय नमः। ओम मुनि शुकदेवाय नमः। ओम श्री कुलदेवाय नमः। ओम श्री सतगुरु देवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपारेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा दादी माँ दा। बोल सांचे दरबार की जय। तो धर्म प्रेमी बंधु, भाई साहब, काफी समां पैह्ले तुस भागवत कथा गी सुना दे हे। मैं ते इ'यां सिर्फ बिच रंगा च भंग पाना आया। बड़ा सोह्ना रंग बज्झे दा हा। केईं होंदे जेह्ड़े रंगा च भंग पाना आंदे। तो भगवान आखदे, कि मिगी मिलने दे सत्त रस्ते न, नौ रस्ते। उ'नें नमें बिच्चों कोई इक बी रस्ता फड़ी लै ते ओह् मेरे घर पुज्जी जंदा। अस सारे गै परमात्मा गी मिलने लेई आए दे आं। साढ़ा लक्ष्य ऐ परमात्मा दी प्राप्ति। तो अस बी ओह् रस्ते पर चलचे जेह्ड़े रस्ते सानू भगवान दस्सी। भागवत विच भगवान ने केह्ड़े रस्ते दस्से अपने घर जाने गी? श्रवणं कीर्तनं विष्णु स्मरणं पाद सेवनम्। क्या आखा दे भगवान? श्रवणम। पहला रस्ता भगवान दे घर जाने वास्ते सुनना, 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 ये पहला रस्ता। कथा सुनना। पर असेंगी सुनने दी चज्ज आई जाए, बस। जिन जिन सुनने दी चज्ज सिक्खी लेई, ओह् रब पाई गेआ महाराज, इस्सै जन्म च पाई गेआ। श्रवणम, सुनो। सुनना कि'यां? फिर ओह् बी दस्सेआ। सुनना इ'यां कि जिसले परमात्मा दी कथा चला दी होए ते कोई बी बोल जेह्ड़ा ओह् कन्ने दे बाहर नहीं जाए, कन्ने राहें अंदर उठी जाए, थुआड़ा जीवन बदली जाए। जब तक सुनना थुआड़े अंदर नहीं गया, तुस 100 जन्म भी नहीं बदली सकदे अपने आप को। उन्न गै अपने आप गी बदलेआ जिन्न सुनेआ। सुनना सब तो श्रेष्ठ कर्म ऐ महाराज, जि'यां तुस सुना दे। श्रवणम कीर्तनम, पैह्ला आई गेआ सुनना, ते दूआ आई गेआ गाना। जेह्ड़ा सुनना सिक्खी गेआ, उ'ऐ गाना सिखदा। जेह्ड़ा सुनदा निं, ओह् गाई गै निं सकदा। गाना केह्? गाना केह् ऐ? गाना इक्को राम राम, राम राम, राम राम, राम राम। बस एह् गाना, एह्दे सिवा कक्ख निं गाना। राम राम, राम राम, राम राम, राम राम। जेह्ड़ा राम राम गांदा ना, उसी राम तुप्पन निं जाने पौंदा। राम तुपदा तुपदा ओह्दे घर उस बंदे गी आई जंदा जेह्ड़ा राम राम गांदा। तुस बी राम राम गाना सिक्खी जाओ महाराज जी। जिसी सुनना निं आया, उसी गाना निं आया। मैं सना दा हा, अज्ज 5 दिन होई गेआ, बड़ी सुंदर नारायण, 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 नारायण। नारायण। मेरे यार हारां वाले, मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आ जा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। जय हो। जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना मैं बना। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। अपना नहीं है कोई। इस संसार विच है कोई साढ़ा अपना? कोई नहीं। सुआए उस मुरली आह्ले। अपना साढ़ा एह् शरीर बी है नहीं महाराज। इस शरीर ने बी इक दिन असेंगी धोखा देई जाना। इस शरीर ने बी इक दिन असेंगी धोखा देई जाना। तां जेह्ड़े महापुरुष लोक होंदे न, ओह् पैह्ले पैह्ले उस बंसी आह्ले कन्नै यारी बनाई लैंदा। जिन्न जिन्न ओह्दे कन्नै यारी लाई, ओह् बी निं मरेआ महाराज। ओह्दा बी नांऽ अमर होई गेआ। कु'न लाई यारी ओह्दे कन्नै? इकले पासै आवाज घट्ट आई, एह् पासै। तो मैं सना दा हा, कु'न यारी लाई? धन्ने जट्टा ने बंसी आह्ले कन्नै यारी लाई। जट्टें दे घर जन्म लेआ। यार कुसी बनाई लेआ? भगवान गी। कि'यां बनाया? धन्ने जट्टा दी जेह्ड़ी मां हा ना, ओह्दे अंदर बड़ी श्रद्धा ही। धन्ने गी भगवान कन्नै मलाने आह्ली ओह्दी मां। एह् मत सोचना कि अस जट्ट आं ते भगवान गी नेईं पाई सकदे। भगवान ने आखे दा, "अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच, जो एक बार मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूँ।" कोई आइयै दिक्खे मड़ा, इक बारी मेरे द्वारे आइयै दिक्खे। धन्ने ने कि'यां बंसी आह्ले गी अपना बनाया? थोह्ड़ा तुस रौला घट्ट करो। कैली इक पंडत त्रिलोचन, ओह् इक बारी तीर्थ यात्रा करियै आया। तीर्थ यात्रा करियै पंडत त्रिलोचन जिसलै धन्ने दे ग्रां आया, धन्ने दा ग्रां केह्ड़ा हा? राजस्थान दे बिच दूआ कला नां ग्रां, जट्टें दा ग्रां हा, निक्का जेहा। ते जिसलै पंडत त्रिलोचन आए, पंडत त्रिलोचन जी बदेसर हे, बदेसर। बदेसरी पंडत हे। पंडत त्रिलोचन जिसलै तीर्थ यात्रा करी आए ते धन्ने दी मां ने दिक्खेआ पंत होर आए न। आखन लगी, "पंडित जी, अज्ज मस्सेआ ऐ, अज्ज तुसें साढ़े घर प्रसाद पाना, अज्ज साढ़े घर रुट्टी खानी।" पंडित त्रिलोचन आखन लगा, "जजमाननी, अस ब्राह्मण लोक आं, साढ़े कोल ठाकर होंदे, सानू सुच्ची रसोई चाहिदी, ठौगरें गी भोग लाना होंदा।" आखन लगी, "कोई गल्ल नहीं महाराज जी, गुरु जी, तुसें सुच्ची रसोई मिली जाग।" चलो, पंडित त्रिलोचन मन्नी गे। पंडित त्रिलोचन ने झोले विचों सालीग्राम कड्ढे। धन्ना निक्का जेहा हा, लगन बड़ी। पंडित त्रिलोचन ने झोले चों ठाकर कड्ढे ते मंदर लाया। पंडित लोचन ठाकुरें गी स्नान करवान लगी पेआ, धन्ने दी मां रसोई बनान लगी। साधु ब्राह्मण भी उस घर जंदे जिनें लोकें पर भगवान दी कृपा हो। पंडित जी ठौकरें दी पूजा करा दे हे ते धन्ना कोल बेहियै दिक्खा दा। पंडित जी ने स्नान करवाया दुद्धा देहियां दा, शैल ठौकरें गी नुहालेआ, आरती पूजा करियै ते फिर भोग लाया। क्यों कि जेह्ड़ा असली ब्राह्मण होंदा, ओह् ठौकर कन्नै रखदा। केह् पता कुत्थै सवेरा आई जाना ते कुत्थै रात आई जानी। जेह्ड़े असली ब्राह्मण होंदे, ओह् ठौकर कन्नै रखदे, ओह् संध्या बगैर नहीं रेही सकदे। ते पैह्ले ब्राह्मणें दे कन्नै ठौकर होंदे, खरे कुत्थै रात आई जानी, उत्थै पूजा करनी। पंडित त्रिलोचन विदेशी पंडित हा, ठौकर झोले च रखदा हा। धन्ना कोल बेहियै दिक्खा दा, जिसलै पंडित जी ने पूजा कीती, ठौकरें गी भोग लाया, धन्ना आखन लगा, "गुरु जी, तुसें एह् केह् कीता?" सिद्धा हा, भोला हा। पंडित त्रिलोचन आखा दा, "धन्नेआ, एह् में भगवान दी पूजा कीती।" धन्ना आखन लगा, "गुरु जी, एह् भगवान ऐ?" आखन लगा, "भगवान ऐ।" भाई, जेह्ड़े सालीग्राम होंदे ना, एह् साक्षात कृष्ण होंदे। इंदे बिच ते कृष्ण बिच कोई अंतर नहीं होंदा। वेद पुराण भरोचे दे सालीग्राम दी महिमा दी। जित्थे सालीग्राम दी पूजा होवे, 6 योजन एरिया तीर्थ बनी जंदा। कोई कीड़ा मकोड़ा भी मरे ते ओह् भी बैकुंठ गी जंदा। साढ़ा सनातन धर्म दे विच सब तो श्रेष्ठ पूजा सालीग्राम दी ऐ। साढ़े सनातन धर्म च मूर्ति दी पूजा कोलों सालीग्राम दी पूजा दा 1000 गुणा फल ज्यादा ऐ। मूर्ति ते कलयुग विच आई, पैह्ले युगें च सालीग्राम दी पूजा होंदी ही, क्योंकि सालीग्राम साक्षात नारायण ऐ, साक्षात कृष्ण। ते ब्राह्मण कन्नै रखदे। धन्ना पुच्छा दा, "गुरु जी, एह् भगवान न?" आखन लगा, "बच्चू, एह् भगवान न।" ते वाकई भगवान होंदे। जेह्ड़ा असली ब्राह्मण, ओह् सालीग्राम दे बगैरा नहीं रेही सकदा। सालीग्राम दी पूजा सनातन धर्म च सब तों उच्ची पूजा, सब तों श्रेष्ठ। बाकी पूजा सब एह्दे ख'ल्ल न। सालीग्राम भगवान ने जि'यां 24 अवतार ले दे, 24 अवतारें च भगवान दा इ'यां गै इक अवतार सालीग्राम। बोलो तुलसी सालीग्राम भगवान की जय। ते धन्ना आखन लगा, "गुरु जी, जे भगवान ऐ ते इक मिगी देई ओड़ो।" बच्चा हा, जट्टें दा घर जन्म होए दा। जट्ट कौम गी परमात्मा दे घर पजाने आह्ला धन्ना। जट्ट कौम दा नां रब्ब दे घर पजाने आह्ला कौन ऐ? धन्ना। आखन लगा, "गुरु जी, इक ठाकर मिगी देई ओड़ो।" गुरु ने आखेआ, "नेईं पुत्तर, तू जट्ट होना, एह् पूजा पाठ करना ब्राह्मणें दा कम्म ऐ, जट्टें दा कम्म निं ऐ। जट्टें दा कम्म ऐ खेती बाड़ी करनी ते गौ सेवा करनी। ब्राह्मण दा कम्म ऐ पूजा पाठ करना। गुरु महाराज ने बड़ा समझाया, धन्ने ने जिद कीती। बच्चा हा, आखन लगा, "गुरु जी, मैं भी पूरी सेवा करंग जि'यां तुस करदे ओ।" गुरु ने आखेआ, "नेईं, में तुगी हैन्नी देना ठाकर।" इन्ने चिरै च धन्ने दी मां आई गेई। आखन लगी, "ठीक आखा दे पुत्तर गुरु जी, अस जट्ट आं, साढ़ा कम्म थोड़ी ऐ पूजा पाठ करना। एह् ब्राह्मणें दा कम्म होंदा पूजा पाठ करना।" धन्ना जिद करी जा दा, जिद करी जा दा, रोई जा दा। जिसलै रोई जा दा ते धन्ने दी मां ने आखेआ, "गुरु जी, इन्न जिद बड़ी करनी, इसी असली ठाकर निं देओ, इसी कोई बट्टा देई आओ। जे नेईं बी पूजा करग ते कोई पाप ते निं ना लग्गग। इ'यां पतेआई ओड़ो, जि'यां अस बच्चे गी कोई टाफी देइयै पतेआने।" बड़ी सुंदर कथा, ध्रोइयै सुनेओ, बड़ी सुंदर कथा, ध्रोइयै सुनेओ। कथा गी सुनना, सुनना गै पैह्ला डंडा ऐ। ते मां ने आखेआ, "गुरु जी, कोई पत्थर देई ओड़ो इसी, नेईं बी पूजा करग ते कोई पाप ते निं ना लग्गग, इसी सालीग्राम निं देओ।" ते पंडित त्रिलोचन ने, जित्थै धन्ने दा घर ऐ ना, ओह्दे अग्गें इक नदी बगदी निक्की जेही राजस्थान दी। धन्ने ने उस नदी दा बट्टा लेआ, बट्टे गी त्रै टिक्के लाए, त्रै टिक्के लाए ते आखन लगा, "धन्नेआ, एह् लै, एह्दी पूजा करा करेआं ते इसी भोग ला करेआं।" सालीग्राम निं दित्ता, बट्टा दित्ता। सालीग्राम केह्ड़ा होंदा, पता ना तुसें? दिक्खे दा ना? एह् सालीग्राम। एह् सालीग्राम भगवान दा। एह् केह् ना? सालीग्राम। एह् साक्षात कृष्ण न, इं'दे च ते कृष्ण च कोई फर्क नेईं। ते तुलसी ने श्राप दित्ता हा कि प्रभु, तुसें बड़े पत्थर दिल ओ, मेरे पति गी मरवाई ओड़ेआ तुसें, जाओ तुस पत्थर होई जाओ। ते उस दिना कोलू भगवान सालीग्राम बनी गे। एह् सालीग्राम दर्शन करी लेना तुसें। एह् ब्राह्मण दे कन्नै कन्नै चलदे। जेह्ड़ा असली ब्राह्मण होंदा, ओह् ठौकरें गी कन्नै रखदा। जि'यां में हून कठुए दा आवा दा ते सालीग्राम कन्नै लेई आवा दा, क्योंकि केह् पता रात कुत्थै आई जाए। ब्राह्मण कन्नै दो चीजां चलदियां, इक सालीग्राम ते इक अग्नि। अग्नि बी ब्राह्मण दे कन्नै चलदी। केह् पता कुत्थै सवेरा होई जाना, उत्थै हवन करने पौना। जेह्ड़ा ब्राह्मण रोज हवन करने आह्ला, सालीग्राम दी पूजा करने आह्ला, पद्म पुराण च भगवान ने आखे दा, "ओह् मेरा रूप ऐ, उसी प्रणाम करना, मिगी प्रणाम करना इक बराबर।" ते सालीग्राम भगवान दे दर्शन करना। एह् राम मूर्ति ऐ। एह् केह्ड़ी मूर्ति ऐ? राम। एह् भगवान नरसिंह न। दिक्खो मूंह बाके दा, एह् कुसै ने थोड़ी बनाए दा। दिक्खो मूंह बाके दा, जि'यां शेरा ने बाके दा। जि'यां शेरा, नरसिंह भगवान ने शेरा दा रूप धारेआ हा ना, एह् दिक्खो मूंह बाके दा। एह् केह्ड़े भगवान न? नरसिंह भगवान। बोलो नरसिंह भगवान। जेह्ड़ा पैह्ला दिक्खेआ ओह् राम हा। एह् केह्ड़ा? एह्दे दर्शन करने कन्नै लक्खां पाप खत्म होई जंदे। एह् दिक्खो नरसिंह मूंह बाके दा। प्रहलाद दे टैम इन्न अवतार लेआ। तो इ'यां गै पंडित त्रिलोचन कन्नै सालीग्राम चलदे। बड़ी सुंदर कथा, ध्रोइयै सुनेओ। धन्ने दी मां आखा दी, और इ'यै सालीग्राम मेरे कन्नै होंदे न 24 घैंटे। पंजाब च जान कन्नै, जित्थूं घर वापस नेईं आना होवे उत्थै कन्नै, ते जित्थै घर रौह्ना होवे ते उत्थै पूजा करदे। सवेरे हवन करना, ठौकरे दी पूजा करनी, फिर पानिया दा घुट्ट पीना। ब्राह्मण इन्ना तपस्वी होना चाहिदा, ब्राह्मण इन्ना तपस्वी होना चाहिदा कि ब्राह्मण दी दृष्टि कन्नै लोकें दा भला होई जा, ब्राह्मण दी दृष्टि कन्नै लोकें दा कल्याण होई जा। ब्राह्मण दा जन्म भगवान दे मुख च होए दा, तां ब्राह्मण गी पूजेआ जंदा। अग्नि दा जन्म भगवान दे मुख च होए दा, तां अग्नि गी पूजेआ जंदा। गौ दा जन्म भगवान दे मुख च होए दा, तां गौ गी पूजेआ जंदा। एह् त्रै भगवान दे मुख च निकले दे, ब्राह्मण, गौ, अग्नि, तां इ'नें तिन्नें गी पूजेआ जंदा। एह् त्रै गुरु न, गौ बी गुरु, ब्राह्मण बी गुरु, अग्नि बी गुरु, क्योंकि भगवान दे मुख च पैदा होए। तो मैं सना दा हा, धन्ना इक नदी दा बट्टा धन्ने गी देई गेआ पंडित त्रिलोचन। ते नेईं बी पूजा करग ते पाप ते नेईं ना लग्गग, क्योंकि इ'नेंगी रोज भोग लगदा, इ'नेंगी रोज दुद्धा, देहियें, घ्यो, मखीरें दे स्नान होंदे। ते धन्ने दी मां ने आखेआ कि अस जट्ट लोक आं, इन्न कुत्थै इन्ने निजम करने, इस करियै इसी पत्याने लेई तुस पत्थर देई आओ। ते गुरु महाराज ने टिक्के लाए त्रै ते इक बट्टा देइयै आखन लगे, "धन्नेआ, एह् लै ठाकर, ते एह्दी पूजा करेआं ते इसी भोग लायां, भोग रोज लाना।" धन्ने गी शक पेआ, "भई पंडत हुंदे ठाकर निक्के निक्के ते मेरा ठाकर एड्डा।" आखन लगा, "गुरु जी, थुआड़े ठाकर निक्के निक्के, मेरा ठाकर एड्डा।" ते गुरु ने आखेआ, "धन्नेआ, तेरा ठाकर राजा ते मेरे ठाकर वजीर।" धन्ना खुश होई गेआ। गुरु ते गेआ चली, ते धन्ने ने उस बट्टे गी भगवान मन्नी लेआ। उन्न उसी पत्थर निं मन्नेआ। निक्की जेही गौशाला हा, धन्ने दे पिता ने रक्खी। ते सवेरे धन्ना गवां चारन जंदा हा ते तरकालें औंदा हा। जिसलै धन्ने ने सवेरे गवां चारन जाना ते उस ठाकरा गी परने च लपेटना ते सिरा पर चुक्की लैना। दिक्खो धन्ने दी श्रद्धा। गुरु महाराज आखी गेदे हे ना, "एह्दी सेवा करेआं, एह् भगवान ही।" ते धन्ने ने परने बिच ठाकर लपेटना ते सिरा पर चुक्कियै ते गवां चारन चली जाना। इक मिंट बी धन्ना उस बट्टे कोलू दूर नहीं होंदा। जंगल दे बिच गवां छोड़ी ओड़नियां, आपूं इक बूह्टे ख'ल्ल परना पाना, उप्परों बट्टा रक्खना ते अग्गें बेहियै ते कीर्तन करदे रौह्ना। उस बट्टे दे कोल बेहियै ना कीर्तन करदे रौह्ना। केह् कीर्तन करना? गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला, गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला, गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। एह् कीर्तन करना धन्ने ने। बट्टे गी परना बछाना, परने पर रक्खी ओड़ना, इक बूह्टे ख'ल्ल बेहियै ताड़ियां मारनियां ते कीर्तन करना। आपूं गवां चरदियां रौह्नियां ते रुट्टी कन्नै लेती दी होंदी ही। पैह्ले सारे गै लोक डंगर चारदे हे। अज्ज तों 25-30 साल पैह्ले सारी दुनिया डंगर चारदी, रुट्टियां कन्नै लेई जंदे हे लोक। ते धन्ने ने रुट्टी कन्नै लेती दी होनी, जिसलै रुट्टी खाने दा टैम होना ते चेता आई जाना, गुरु महाराज ने आखेआ, "पैह्लें भगवान गी खलायां ते फिर खायां।" ते रुट्टी खोह्लनी, कूने चों बाह्र कड्ढनी, उस पत्थर अग्गें रक्खनी। इद्धर सुनेओ, मेरे अल ध्यान करेओ पैह्लें। इन्नी कड़ाके दी गर्मी बिच आए दे, ओह्दा लाभ लैओ। उस बट्टे अग्गें रक्खनी रुट्टी ते अग्गें पर्दा करी ओड़ना परने दा। आखना, "भगवान, खाई लैओ, भोग लाई लैओ।" गुरु महाराज आखा दे हे, "भोग लाई ओड़ा करेआं।" हुन बट्टा थोड़े रुट्टी खंदा। सवेरे दा रक्खनी, तरकालां पेई जानी, बट्टे ने थोड़े खानी। जिसलै तरकालें नेईं बट्टे ने खानी, ते धन्ने ने उ'ऐ रुट्टी चुक्कनी ते गौ माता गी देई ओड़नी ते रोन लगी पौना। उस बट्टे अग्गें बेहियै रोना, केह् आखना, "बंसी आह्लेआ, होई सकदा में गरीब आं, तां निं तूं मेरी रुट्टी खंदा।" भोला हा, सिद्धा हा, सिद्धा जेहा हा बेचारा। जिन्नी सादगी होंदी, इन्नी रब्ब लागै होंदा। चेता रक्खना, अपने आपा गी इन्ना सिंपल बनाइयै रक्खना, अपने आपा गी इन्ना सादा जेहा रक्खना कि कुसै गी पता बी निं लग्गे कि भगवान दा नांऽ लैना। एह् चेता रक्खना, जिन्नी थुआड़े कोल सादगी होग, इन्ने तुस रब्ब दे लागै होगे। जिन्नी फूं फां होग, इन्नी रब्ब कोलू दूर होग। सादगी भगवान गी शैल लगदी। आखदे केह् होआ, धन्ने ने आखना, "भगवान, तूं इस करियै मेरी रुट्टी निं खंदा कि में जट्ट आं, इस करियै तूं मेरी रुट्टी निं खंदा। भगवान, तूं इस करियै मेरी रुट्टी निं खंदा कि में गरीब आं।" रोन लगी पौना, अक्खियें चों अत्थरू बगन लगी पौने। भगवान अग्गें एड्डे एड्डे अत्थरू सुट्टन लगी पौना, "भगवान, तूं इस करियै रुट्टी निं खंदा।" बंसी आह्लेआ, जे तूं मेरी रुट्टी निं खागा ते में बी निं खानी, क्योंकि तूं भुक्खा रौह्गा ते में कि'यां खां? जे तूं भुक्खा रौह्गा ते में कि'यां खां? रोन लगी पौंदा हा। इ'यां सिर पिट्टी पिट्टियै भगवान अग्गें रोंदा हा। भोला हा बेचारा। इक दिन बीती गेआ, दो दिन बीती गे, सत्त दिन बीती गे। हुन बट्टा थोड़े रुट्टी खंदा हा, ते खानी धन्ने ने बी हैनी। ओह् रुट्टी चुक्कनी ते गवा गी देई ओड़नी। इत्थूं सिरा के अपनी मां गी बी निं सनाया कि में रुट्टी छोड़ी बैठे दा। भक्ति गी सपालेआ जंदा। जिन्नी भक्ति तुस सपालियै करगे ओ ना, इन्नी भक्ति जल्दी थुआड़ी फलग। लोक दिखावे दी भक्ति निं करनी। लोक दिखावे दी भक्ति लोकें च रेही जंदी, ओह्दे कन्नै भगवान खुश निं होंदा। भगवान गी खुश करना ते भक्ति गी खट्टी लैना। जिसलै सतमां दिन हा, सतमें दिन जिसलै धन्ने दी मां धन्ने गी रुट्टी देई गेई, सतमें दिन, ते मां गी निं पता कि मेरा पुत्तर भुक्खा रौंह्दा। ओह् सोचदी खाई लैंदा होना, ते ओह् गवा गी देई ओड़दा हा। अज्ज धन्ने कोलू चलन बी निं होआ दा, थोड़ा जेहा चलदा ते डिग्गी पौंदा, भुक्खा हा। जिसलै मां रुट्टी देइयै चली गेई ना, ते धन्ने ने उ'ऐ रुट्टी लेई ते उस बट्टे अग्गें रक्खी। बट्टे अग्गें रक्खियै ना लगा रोन, लगा रोन। इन्ना रोया धन्ना, इन्ना रोया, उस बट्टे अग्गें बेहियै धन्ना छम छम रोंदा, अक्खियें चों पानी बगदे न। आखदा, "भगवान, जे तू अज्ज मेरे गरीबा दी रुट्टी नेईं खाद्धी ते अज्ज तेरा धन्ना प्राण छोड़ी ओड़ग। जे तू अज्ज मेरी रुट्टी नेईं ना खाद्धी, बंसी आह्लेआ, इस करियै तू मेरी रुट्टी निं खा दा कि में जट्टें दा जागत आं।" लगा भगवान गी ताने मारने, लगा रोन। जिसलै धन्ने दी अक्खियें चों छम छम अत्थरू बगे, छम छम अत्थरू बगे, ते बंसी आह्ले कोलू रौह्न निं होया। उस्सै मौके बट्टे बिच्चों भगवान प्रगट होए। महाराज जी, इन्ना चिर भगवान कुसै दे सामने निं औंदा, जिन्ना चिर हिरदा कुसै दा पवित्र निं होऐ। भगवान आखदे, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, ओह्दे जन्म जन्म दे पाप धुचियै बाहर आई जंदे।" जि'यां धन्ना रोया ना, भगवान कोलू रौह् निं होया। जिसलै धन्ने दी अक्खियें च नैह्रां बगा दियां, आखा दा, "भगवान, में गरीब आं, तां तूं मेरी रुट्टी निं खा दा। भगवान, में जट्टें दा जागत आं, तां तूं मेरी रुट्टी निं खा दा। जा बंसी आह्लेआ, जे तूं नेईं खाद्धा ते तेरा धन्ना बी नेईं खाग। जे मरी गेआ ते मेरा कक्ख निं हो जाना। हून कलंक तेरे नां गी लग्गना ई, मेरा कुछ निं हो जाना, मेरा कुछ निं गरीब दा जाना, ते धक्के पौने तेरे नां।" महाराज जी, जि'यां धन्ना रोया, भगवान कोलू धन्ने दे अत्थरू दिक्खन निं होए। तुस बी थोड़े जे अत्थरू बंसी आह्ले लेई बचाइयै रक्खेओ। इस दुनिया लेई बड़े रोएओ, कक्ख निं बनना। जिस दिन बंसी आह्ले अग्गें दो अत्थरू कड्ढी ओड़गेओ, उस दिन भगवान दे होई जागेओ। में सच्च तुसें आखा दा, रोए बगैरा गुजारा निं। जिसलै धन्ना रोया, छम छम रोया, भगवान दे अग्गें डिग्गी पेआ, डिग्गी पेआ भगवान दे अग्गें। छम छम अत्थरू बगदे न, धन्ने दी अक्खीं चों अत्थरू बगदे न, उस पत्थर पर पौंदे न। अज्ज धन्ने ने अत्थरुएं कन्नै उस बट्टे गी नुहाली ओड़ेआ। लोक ते पानिया कन्नै नुहालदे न, धन्ने दी अक्खियें च पंडाले बगा दे, उस बट्टे पर पवा दे। छम छम रोआ दा, जि'यां छम छम रोया, इ'यां गै भगवान कोलू रौह्न निं होया। उस्सै मौके मुरली आह्ला पत्थर दे बिच्चों प्रगट होई गेआ। बड़ा सोह्ना भगवान, निक्के निक्के पैर, निक्के निक्के हत्थ, मोर मुकुट लग्गे दा, बंसरी फड़ी दी, धन्ने दे सामने प्रगट होई गेआ। अपने पितंबर कन्नै मुरली आह्ला धन्ने दे अत्थरू पूंझा दा, अपने पितंबर कन्नै, अपने पितंबर कन्नै धन्ने दे अत्थरू पूंझदा ऐ। ते धन्ना केह् आखदा? धन्ना रुस्सी जंदा भगवान कन्नै। इन्ना सिद्धा हा, इन्ना भोला हा, धन्ना भगवान कन्नै रुस्सी जंदा। भगवान ओह्दे अत्थरू पूंझा दे, धन्ना आखा दा, "में तेरे कन्नै निं बोलना, में तेरे कन्नै निं बोलना।" भगवान, तू इन्नी देर लाई ओड़ी, तुगी निं पता कि में भुक्खा आं? भगवान, तू इन्नी देर लाई ओड़ी, इस करियै तू देर लाई कि में जट्ट आं? भगवान, इस करियै तू देर लाई कि मेरी रुट्टी सैल हैनी? लगा धन्ना भगवान गी ताने मारन, लगा ताने मारन। बंसी आह्ले ने धन्ने गी चुक्केआ, गले लाई लेआ, घोटियै गले लाई लेआ धन्ने गी। जिसलै धन्ने गी घोटियै गले लाया ना, महाराज जी, धन्ना, भगवान रुट्टी दा ग्राह पांदे ते धन्ने दे मूंहा च पांदे। "धन्नेआ, तू भुक्खा ना?" भगवान आखा दे, "धन्नेआ, तू भुक्खा ना?" जिसलै धन्ने ने पिच्छे मुड़ियै भगवान आह्ले पासै मूंह कीता ते दिक्खेआ ते भगवान बी रोआ दे, भगवान बी रोआ दे। भगवान आखदे, "जब मेरा भक्त रोता है तो मैं भी रोता हूँ। जब कोई मेरे लिए आंसू बहाता है, मैं उसके लिए आंसू बहाता हूँ। कोई मेरे लिए रोंदा, मैं ओह्दे लिए रोना।" धन्ने दे मूंहा बिच भगवान रुट्टी पा दे, धन्ना ग्राह भन्ना दा ते भगवान दे मूंहा च पा दा। महाराज जी, जां द्वापर युग बिच ग्वालें कन्नै भगवान ने रुट्टी खाद्धी ही, ते जां इस कलयुग बिच धन्ने कन्नै भगवान ने रुट्टी खाद्धी ही, होर कोई ऐसा भगत नहीं होया है। ओह् ओह्दे मूंहा च पा दा, भगवान धन्ने दे मूंहा च पा दे। गिले शिकवे दूर होई गे। धन्ने गी भगवान आखा दा, "धन्नेआ, हून अज्ज दे बाद च भी तेरे कोल दूर नहीं जांग, पर इक कम्म करेआं, कुसै गी सनाया नहीं, कुसै गी सनाया नहीं, ते मी रोज आई जा करन। तू गवां लेइयै जंगला च आई जा करेआं, मी रोज आई जा करन, कन्नै खेला करगे ते कन्नै गवां चारा करगे, ते सनाया नहीं कुसै गी।" भगवान आखा दे, "धन्नेआ, कुसै गी सनाया नहीं।" धन्ना आखा दा, "प्रभु, मिगी केह् लोड़ ऐ सनाइयै, पर तुगी रोज आने पौग।" भगवान आखा दा, "मी रोज आंग।" महाराज जी, धन्ना सवेरे गै उस बट्टे गी चुकदा सिरा पर ते गवां चारन चली जंदा। निक्की जेही गौशाला हा धन्ने दी, जंगला च टुरी जंदा, उत्थै बट्टा रखदा बूह्टे ख'ल्ल, हेठ परना मसांदा, बेहियै कीर्तन करदा, भगवान आई जंदे, दोए सारी दिन खेलदे रौंह्दे। इक साल बीती गेआ, इक साल बीती गेआ धन्ने गी ते भगवान गी खेलदे। धन्ने ने कुसा गी नहीं सनाया कि भगवान मेरे कोल औंदे न। इत्थूं सिवा कि अपनी मां गी भी नहीं सनाया। एह् सपालने आह्लियां चीजां न। इक दिन साल होई गेआ, जिसलै साल होई गेआ ते भगवान आखन लगे, "धन्नेआ, कुछ मंग मड़ा, इन्ना चिर होआ तेरे घर रुट्टियां खंदे ते मी कुसा दा दुहार नहीं रखदा, कुछ मंग।" धन्ना आखा दा, "भगवान, मिगी मुक्ति देई ओड़गा?" भगवान आखा दा, "नेईं, मी मुक्ति नहीं तुगी देनी।" धन्ना आखन लगा, "प्रभु, की नहीं देनी?" भगवान आखा दे, "धन्नेआ, जेह्ड़ा मुक्ति दा डिपार्टमेंट ऐ, ओह् गुरु महाराज कोल होंदा। जेह्ड़ा मुक्ति दा डिपार्टमेंट ऐ, ओह् सतगुरु कोल होंदा।" धन्ना आखन लगा, "भगवान, तेरे कोलू बड्डा गुरु कौन ऐ? तू गीता सनाई ही अर्जुन गी, तू गुरु नहीं ऐ?" भगवान ने आखेआ, "नेईं धन्नेआ, मुक्ति तुगी मैं उसलै देनी जिसलै गुरु बनाइयै औगा। तेरा गुरु कोई नहीं ऐ, तू प्यार कन्नै मिगी सद्दना ते मैं आई जन्ना। पर मैं कुछ कानून बनाए दे न, जब तक इंसान गुरमुख नहीं होंदा, जब तक इंसान गुरमुख नहीं होग, उसी मुक्ति नहीं मिली सकदी। इस करियै धन्नेआ, पैह्ले कोई गुरु धारी लै।" धन्ना आखन लगा, "प्रभु, अच्छा, गुरु भी बनाने पौंदा?" भगवान ने आखेआ, "बनाने पौंदा।" ते आखन लगा, "प्रभु, फिर मिगी दस्स, मैं कुसी गुरु बनां?" धन्ना पुच्छा दा, "भगवान, मैं कुसी गुरु बनां?" भगवान आखा दे, "धन्नेआ, इस मौके मैं गुरु रामानंद दे रूप विच अवतार लेदा कलयुग विच भी। कबीर भी मेरा चेला ऐ, रविदास भी मेरा चेला ऐ, राजा पीपा भी मेरा चेला ऐ। इस मौके मी गुरु रामानंद दे रूप च अवतार लेदा कांशी विच। जा धन्नेआ, कांशी जा ते गुरु रामानंद गी गुरु धारी आ, फिर तू उक्का मुक्का मेरा होई जागा।" ते धन्ना आखन लगा, "भगवान, जे मैं कांशी चली गेआ ते मेरियां गवां कु'न सांभग, मेरियां गवां कु'न चारग? प्रभु, जे मैं कांशी चली गेआ ते मेरी खेती बाड़ी कु'न दिक्खग?" बंसी आह्ले ने आखेआ, "ओह् मेरी जिम्मेवारी ऐ, ओह् मेरी जिम्मेवारी ऐ। धन्नेआ, मैं बड़ियां शैल गवां चारना होन्ना, मिगी गवां चारने दा बड़ा सोह्ना तजर्बा ऐ, क्योंकि नंद बाबा दे घर मैं 9 लक्ख गौ चारदा हा, तेरियां गवां मैं चारनियां, तू जा कांशी गुरु धारी आ।" महाराज जी, भगवान कृष्ण ने धन्ने गी गुरु बनाने लेई कांशी भेजेआ। ते धन्ने दी खेतीबाड़ी ते धन्ने दियां गवां कु'न सांभियां? बंसी आह्ले ने। बंसी आह्ले ने धन्ने दा रूप बनाई लेआ। जेह्ड़ा इन्नी दुनिया बनाई लैंदा, ओह् अपना आप भी बनाई लैंदा। धन्ना चली गेआ कांशी गुरु धारने वास्ते, ते भगवान ने धन्ने दा रूप बनाई लेआ ते धन्ने दियां गवां चारदा रेहा। इक दिन थोड़े, दो दिन थोड़े, इक साल, इक साल कृष्ण धन्ना बनी रेहा। इक साल धन्ने दियां गवां चारदा रेहा, लेकिन ना मां गी पता लग्गा कि मेरा धन्ना ऐ कि मुरली आह्ला ऐ, ते ना ग्रां दे लोकें गी पता लग्गा कि मुरली आह्ला कि धन्ना ऐ। महाराज जी, हैनी पता लगदा। जिन्ने धड़ी एह् अक्खां साफ निं ना होन, इन्ने धड़ी भगवान कोल होंदे बी हैनी लभदा। ते में पक्की गल्ल तुसेंगी आखनी, भगवान उसी लभदा जेह्दे सिरा पर ओह् हत्थ रक्खे। अपनी अकला कन्नै हैनी लभदा। धन्ना कांशी गेआ, धन्ने ने उत्थे गुरु रामानंद गी गुरु धारेआ। रामानंद जेह्ड़े राम दे अवतार न, जेह्ड़े धन्ने ने रामानंद गी गुरु धारेआ ते गुरु कोलू रोज सत्संग सुनना, गुरु दी सेवा करनी, गुरु दे प्यार ने धन्ने गी भगवान भुलाई ओड़ेआ। गुरु दा ऐसा प्यार ऐ। धन्ने गी चेता भुल्ली गेआ घर। धन्ना साल भर गुरु दी गै सेवा करदा रेहा, गुरु दी गै सेवा च मन लग्गी गेआ, रोज सत्संग सुनदा हा। इक दिन साल बीतेआ, गुरु रामानंद ने आखेआ, "ओ धन्नेआ, तेरी सेवा पूरी होई गेई ऐ, हुन कुछ मंग मेरे कोलों।" गुरु रामानंद आखा दे, "धन्नेआ, तेरी सेवा पूरी होई ऐ, कुछ मंग।" ते धन्ना आखन लगा, "सतगुरु, जिसी गुरु दे चरणें च जगह लब्भी ऐ, उसी होर मंगने दी जरूरत केह् ऐ? जिसी गुरु दे चरणें च जगह लब्भी ऐ, होर मंगने दी उसी लोड़ केह् ऐ? महाराज जी, हुन मिगी कक्ख निं चाहिदा, बस मिगी सत्संग चाहिदा। मिगी सोह्नी सोह्नियां कृष्ण दियां कथां सनाई ओड़ा करो, मिगी कक्ख निं होर मंगना।" ते भगवान ने आखेआ, "धन्नेआ, जे तू मेरे चरणें च रेहा ना, ते कल्ले ने तू तरना। जे तू मेरे कोल रेहा, ते तू तरना। ते जेह्ड़े भगत होंदे, ओह् कल्ले निं तरदे, ओह् अपने कन्नै पूरे ग्रां, पूरे इलाके गी तारी ओड़दे। धन्नेआ, तू मेरे कोल निं रौह्ना, हुन तू अपने ग्रां जा, राजस्थान बिच जा, आपूं बी राम जप ते लोकें कोलों बी राम जपा। कैह्ली कि आपूं निं तरना, दुनिया गी बी तार ते आपूं बी तर। ते साधु सेवा करेआं। साधु सेवा कोलू बड्डा कर्म कोई निं हो। जेह्ड़ा साधु सेवा करदा ऐ, भगवान आखदा, ओह्दे घरा मी जंदा गै निं। प्रथम भगति संतन कर संगा, भगवान ने आखेआ। गुरु महाराज ने धन्ने गी वापस भेजेआ घर। धन्ना जिसले घर आया ना, अपने घर आया, ते अग्गें मुरली आह्ले ने धन्ने दा रूप बनाए दा ते गवां चारा दा। जिसले धन्ना जंगल बिच गेआ, अग्गें मुरली आह्ला, जिसले धन्ना गेआ ते भगवान ने घोटियै धन्ने गी गले लाया, आखन लगा, "धन्नेआ, हून तू मेरा होया ई, हून मेरा होया ई। कैह्ली कि हून तू गुरमुख होई गेआ, ते जिन्ने ताड़ी बंदा गुरमुख नहीं होवे, इन्ने ताड़ी मेरा कदें भी नहीं बनी सकदा। हून धन्नेआ, तू इत्थे भी मेरा ते अग्गें भी मेरा।" महाराज जी, जिसलै घोटियै धन्ने गी गले लाया ते गुरु महाराज ने आखे दा हा, "धन्नेआ, साधु सेवा करनी, संत सेवा करनी ते राम राम जपना। खेती बाड़ी करियै जेह्ड़े पैसे कमाने, ओह् दान पुन्न करना ते राम राम जपना।" धन्ना केह् करदा हा? रोज साधुएं गी फड़ी फड़ियै ते घर लेई आंदा हा। रोज साधुएं गी फड़ी फड़ी घर लेई आंदा हा। रोज भंडारे, रोज भंडारे। इन्ना भोला जेहा हा। इक दिन धन्ने दे पिता ने धन्ने गी डांटेआ, निक्खरेआ। धन्ने दे पिता ने आखेआ, "ओ धन्नेआ, रोज संत घेरी घेरियै घर लेई आना होन्ना, कोई कम्म काज भी करा कर, रोज भंडारे, रोज भंडारे, एह् कोई तरीका तेरा? खबरदार, अज्ज दे बाद संतें गी घर बुलाया ते मैं तेरी भी बेइज्जती करंग ते मैं संतें दी भी बेइज्जती करंग। रोज संतें गी घर बुलाई आंदा, रोज संतें गी घर बुलाई आंदा।" धन्ने दे पिता ने आखेआ, "खबरदार, संतें गी घर बुलाया, मैं तेरी भी बेइज्जती करंग ते संतें दी भी बेइज्जती करंग। सारे लोकें कनक राही ओड़ी ते तेरी पैली अजे खेड़ी पेई दी।" जिसलै पिता ने निक्खरेआ ना, होया कुतै साला च इक भंडारा, रोज भंडारे, रोज भंडारे। धन्ना बेचारा दुखी होई गेआ। धन्ने गी साधु सेवा करने दा बड़ा मजा आंदा हा महाराज जी। जिसी भगवान कन्नै लगन होवे, उसी गै संत शैल लगदे, ते जिसी संत शैल लगदे, उसी भगवान शैल लगदे। जिन्ने ताड़ी बंदा संतें दी सेवा नहीं करे, ओह्दा हिरदा साफ नहीं होंदा। भिल्लनी संतें दे रस्ते सोचदी ही ते राम ओह्दे घर गे हे। जेह्ड़ा संत सेवा करदा, उसी राम तुप्पन नहीं जाना पौंदा, राम तुपदा तुपदा ओह्दे घर आई जंदा। महाराज जी, पिता ने आखेआ, "जा कनक राही आ।" सारे लोकें कनक राही ओड़ी, तेरी पैली खेड़ी पेई दी, रोज भंडारे, रोज भंडारे। ते धन्ने गी चार बोरियां बीऽ रेह्ड़ी पर लद्दी दित्ता धन्ने दे पिता ने। धन्ने दे पिता ने चार बोरियां कनका दा बीऽ रेह्ड़ी पर लद्दी दित्ता, "जा धन्नेआ, खेतरा बिच राही आ।" धन्ना बीऽ लद्दियै जा दा हा खेतरा च राह्न। ऐसी मौज बंसी आह्ले दी होई, जिसलै पिंडा बाहर आया ना, ते अग्गें दिक्खेआ ते इक संतें दी जमात आवा दी, 30-35 साधु कट्ठे होइयै आवा दे। धन्ना फटोफट रेह्ड़ी उप्परा उतरेआ ते उन्न उतरदे गै संतें गी दंडवत प्रणाम कीती। जिसलै संतें गी प्रणाम कीती ते धन्ने ने हत्थ जोड़ियै पुच्छेआ, "महाराज जी, तुस कुत्थूं आए ते कुत्थै जाना?" साधु आखन लगे, "बड़ा संस्कारी बच्चा भाई, बड़े अच्छे घरा दा बच्चा, जिन्नै रेह्ड़ी उप्परा उतरियै प्रणाम कीता, हाल चाल पुच्छा दा।" संत आखन लगे, "अस कांशी दा आए आं ते अमरनाथ जा दे आं।" पैह्ले पैह्ले संतें दियां जमातां चलदियां। "अस कांशी दा आए आं ते अमरनाथ जा दे आं, पर पता लग्गा कि इस ग्रां बिच साढ़ा इक गुरु भाई रौंह्दा। ते असें सोचेआ, चलो, अज्जा दा डंग जेह्ड़ा, अज्जा दा भंडारा अपने गुरु भाई कोल खन्ने।" ते प्यो ने आखे दा, "खबरदार, संतें गी घर लेआंदा।" ते उन्नै आखेआ, "महाराज, जेह्ड़ा थुआढ़ा गुरु भाई ऐ, ओह्दा नांऽ केह् ऐ?" संत आखन लगे, "धन्ना, धन्ना उसी आखदे न।" उन्नै आखेआ, "महाराज, फिर ओह् मि'यें आं, ओह् मि'यें आं। दस्सो भी केह् सेवा करां? मेरे गुरु दे दुआरे दा आए न, दस्सो भी केह् सेवा करां?" धन्ने गी अज्ज इ'यां होआ कि जि'यां गुरु मिली गेआ मिगी। जिसलै गुरु भाई मिले ते गुरु आंह्गर लेखा गै चाऽ चढ़ना चाहिदा। धन्ना आखन लगा, "महाराज, दस्सो, में केह् सेवा करां?" साधु आखन लगे, "सेवा केह् करनी ऐ, भुक्ख लग्गी दी ऐ, कोई रुट्टी दा बंदोबस्त कर।" ते धन्ने ने सोचेआ, जे 30-35 साधु घर लेते ना, अग्गें ते इक इक दो दो आंदा हा, अज्ज 30-35 कट्ठे आई गे ना, जे कट्ठे लेते ते पिता ने ते मिगी बी कड्ढी ओड़ना ते साधुएं गी बी कड्ढी ओड़ना। पिता दा अग्गें बीपी चढ़े दा। धन्ने ने आखेआ, "महाराज जी, घरें बिच साधुएं दी इन्नी सेवा नहीं होंदी, तुस एह् नदी दे किनारे बाग ऐ, इत्थै स्नान करो ते बागा बिच डेरा लाओ, में थुआड़े लेई कोई भंडारे दा बंदोबस्त करना।" साधु आखन लगे, "खरा खरा धन्नेआ, अस पिंडा कोलू बाहर गै खरे आं, ग्रां कोलू बाहर गै साधु खरा होंदा।" साधु जेह्ड़े नदी स्नान करन लगी पे, अज्ज बी धन्ने दे पिंडा च इक नदी बगदी ऐ। में होई आया ना ओह्दे घरा। ओह् नदी अज्ज बी ऐ। साधु नदी च न्हान लगी पे, स्नान करन लगी पे, बागा च डेरा लाया। धन्ने ने ओह् जेह्ड़ा चार बोरियां कनका दा बीऽ राह्न जा दा हा, ओह् बेची ओड़ेआ बाजार। धन्ने ने बाजार बेचियै ना ते लंगर लाई ओड़ेआ महाराज जी, भंडारा लाई ओड़ेआ, खीर, पनीर, राजमा, चौल। पिता ने भेजे दा कनक राह्न ते धन्ना साधुएं दा लंगर ला दा महाराज जी। साधु कन्नै कन्नै लंगर खा दे ते कन्नै कन्नै आखा दे, "वाह धन्नेआ, तेरे जैसा ते सेठ कोई नहीं।" ते धन्ना बेचारा मुंडी ख'ल्ल सुट्टियै सोचा दा, "अज्ज घर बड़ङ ते पता लग्गना, इत्थै ते हाड़ पेई जा ते पता घर लग्गना केह् होना।" एह् जेह्ड़े संत होंदे ना, एह् लटान आए दे होंदे, एह् जोड़दे है नहीं। जोड़दा कौन ऐ? जेह्दे अंदर न्हेरा होंदा। जिन्ना न्हेरा मनुक्ख दे अंदर होग, इन्ना मेरी मेरी करग। जिन्नी बंदे दे अंदर लोऽ होग, इन्ना ओह् बंडना शुरू करग, इन्ना बंडना शुरू करग। तो मैं सना रहा हा, उस्सै समें धन्ने ने जिसलै साधुएं भंडारा खाई लेआ, साधु अमरनाथ गी चली पे आशीर्वाद देइयै, "अच्छा धन्नेआ, बड़ी सेवा कीती ऐ, अस चले आं हून।" ते साधु गे चली, ते धन्ना सोचा दा, "हून घर कि'यां जां? पिता ने ते कनक राह्न भेजे दा।" दिक्खेओ, धन्ने दी कथा सुनो, धरोइयै धन्ना केह् हे। उस्सै मौके धन्ने ने केह् कीता? सोचन लगा, धन्ने ने कनक ते बेची ओड़ी, साधुएं गी खलाई ओड़ी। धन्ने ने उस नदी दे कंढे दा रेता दे तोड़े भरे, रेता दे तोड़े भरे ते खेतरा दे विच रेत खलारन लगी पेआ। "श्री राम, श्री राम, श्री राम, राम राम" करके रेत खलारी आया खेतरा च। कौन? धन्ना जाके रेत खलारी आया, राम राम आखियै। कैली कि आंढी गुआंढी जिमींदार मेरे पिता गी सनान कि धन्ना बीऽ खलारा दा, ते बीऽ ते बेची बैठे दा। रेत खलारियै धन्ना घर आई गेआ। पिता ने आखेआ, "राही आया कनक?" आखन लगा, "पिता जी, राही आया।" जिसलै थोड़े दिन होए ते महाराज जी, जिनें लोकें पैह्ले कनक राही दी ही, उंदी कनक तील तील ते कन्नै धन्ने दी कनका दा बुत्थ चढ़े दा महाराज जी, बुत्थ चढ़े दा। रेता दी कनक बनी। आंढी गुआंढी जिमींदार धन्ने दे पिता कोल आए, आखन लगे, "चौधरी, धन्न ऐ तेरा बच्चा भाई, इसी कुत्थूं जिमींदारी सखाई ऐ तूं? जिमींदारी करदे ते अस बी बुड्ढे होई गे। असें पैह्ले कनक राही, साढ़ी तीर तीर, धन्ने ने बाद च कनक राही, धन्ने दी कनका दा बुत्थ चढ़े दा।" जिसलै जिमींदार धन्ने दे पिता गी एह् गल्ल आखन ते धन्ना मुंडी ख'ल्ल सुट्टियै सोचा दा मजाक करा दे न लोक, क्योंकि में रेत खलारी आए दा। हां, नेईं पता लग्गन दिंदा रब्ब। रब्ब दी लीला कु'न जाने महाराज जी। जि'यां गुरु नानक दा बाजरा रांह्दा हा, इ'यां धन्ने दी कनक रांह्दा हा। धन्ना मुंडी ख'ल्ल सुट्टियै बेचारा सोचा दा, सारे मेरा मजाक लै दे न, मेरी कुत्थूं कनक होनी, मी ते रेत खलारी दी। सवेरा होआ, धन्ने दा पिता ते धन्ना दोए खेतरा बिच आए। "चल अस धन्नेआ दिक्खी आचै जमीन।" ते बाही दी बी है नहीं, रेत खलारी आए दा हा। जिसलै धन्ने दा पिता ते धन्ना खेतरा च आए ना, अग्गें कनका दा बुत्थ चढ़े दा महाराज जी, बड़ी कनक। धन्ने दे पिता ने जिसलै दिक्खी खेतर हरा भरा, धन्ने दा पिता आखा दा, "धन्नेआ, सच्च दस्स, जिमींदारी करदे ते में बी बुड्ढा होई गेआ, पर इ'यै नेही खेती कदें मेरे कोलू नहीं रढ़ी, जेह्ड़ी तू पैह्ली बारी राही ते इन्नी कनक होई। दस्स, इ'यै नेहा बीऽ खलारेआ ही?" धन्ना आखा दा, "पिता जी, सच्च दस्सां?" आखा दा, "पुत्तर, सच्च दस्स।" उन्न आखेआ, "पिता जी, मी कोई बीऽ नहीं खलारे दा।" उन्न आखेआ, "फिर केह् खलारे दा?" उन्न आखेआ, "पिता जी, तुसें आखेआ हा ना कि खबरदार संतें गी घर बुलाया, मी तेरी बी बेइज्जती करङ ते संतें दी बी बेइज्जती करङ। ते पिता जी, मी सोचदा हा, संतें बगैरा ते मी रेही नहीं सकदा, संतें बगैरा ते मेरा गुजारा नहीं है। मेरा कि'यां गुजारा होग संतें बगैरा?" ते पिता जी, जिसलै मी कनक राह्न जा दा हा, साधु मिली गे, ओह् कनका दा बीऽ बेचियै साधुएं गी भंडारा खलाई ओड़ेआ। ते बच्चू, फिर खेतरा च केह् राह् दा? धन्ना आखन लगा, "पिता जी, खेतरा बिच रेत खलारी।" जिसलै उन्नै आखेआ, "पिता जी, खेतरा च रेत?" ते धन्ने दा पिता आखा, "रेता दी कनक कि'यां बनी गेई? रेता दी कनक कि'यां बनी गेई?" धन्ना आखन लगा, "पिता जी, जेह्ड़े संतें दे मूंहां च पांदे ना, उं'दे खेतरा च रेता दी बी कनक बनी जंदी, उं'दे कोल कदें खाली नहीं होंदी। कोई संतें गी खलाइयै दिक्खे।" मी संतें दे मूंहां च पाई, रब्ब ने मेरे खेतरा बिच सुट्टी ओड़ी। जिसलै धन्ने दे पिता ने सुनेआ ना, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गां। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। जय हो। हरि बोल, जय हो, जय हो, जय हो। राणा बोली ना मारी मैं ते। थक गेइयां। राम नाम बोली ना लामी बैठे थक गेइयां। राम नाम बोली ना लामी बैठे थक गेइयां। राम नाम बोली ना लाई बैठे थक गेइयां। अपने हरि दे रंग विच रंग गेइयां। अपने हरि दे रंग विच रंग गेइयां। अपने गुरु दे रंग विच रंग गेइयां। अपने गुरु दे रंग विच रंग गेइयां। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। जय हो। नाग पटारी भेजेआ। राणा नाग पटारी भेजेआ। ओ मीरा हर समझ गल पा लेआ। मीरा हर समझ गल पा लेआ। ओ मीरा हर समझ गल पा लेआ। मीरा हर समझ गल पा लेआ। ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। आहो। राणा जहर प्याला भेजेआ। राणा जहर प्याला भेजेआ। ओ मीरा अमृत समझ के पी लेआ। मीरा अमृत समझ के पी लेआ। ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। जय हो। जय हो। हरि बोल। राणा बोली ना मारी मैं ते थक गईयां। राणा बोली ना। कदी थकदी। अपने हरि दे रंग विच रंगदियां। अपने हरि दे रंग विच रंगदियां। अपने गुरां दे रंग विच रंगदियां। अपने हरि दे रंग विच रंगदियां। मीरां साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरां संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांगे ते नाले हरि गुण गांवदी। नाले मांगे ते नाले हरि गुण गांवदी। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। मैं सना दा हा, गल भक्ति दी ऐ भाई। भक्ति दे बगैर भगवान नहीं। धन्ने दे पिता ने आखेआ, "धन्नेआ, सच्च दस, रेता दी कनक कि'यां होई?" धन्ना आखन लगा, "पिता जी, जेह्ड़े संतें दे मूंहां च पांदे ना, उं'दे खेतरा च कनक होंदी, ओह् रेता दियां बी कनकां बनी जंदियां।" जिसलै इन्नी गल्ल धन्ने ने आखी ते पिता ओह्दा आखन लगा, "धन्नेआ, जा, अज्ज दे बाद निं तुगी मी रोकङ। जिन्ने मर्जी भंडारे कर ते जिन्ने मर्जी जग कर, जिन्ने मर्जी साधुएं गी बुला, अज्ज दे बाद निं तुगी रोकदा, क्योंकि तू ते रब कन्नै यारी पाई बैठे दा। मिगी ते अज्ज पता लग्गा कि तेरा रब कन्नै कंडक्ट होई गेदा ऐ।" धन्ने दे पिता ने धन्ने गी खु'ल्ल देई ओड़ी, जिन्नी मर्जी साधु सेवा कर, जिन्ने मर्जी भंडारे कर। ते धन्ना इ'यै चांह्दा हा कि मिगी खु'ल्ल मिले, इ'यै चांह्दा हा। हरिओम नारायण। मैं सना दा हा, जिसलै पिता ने धन्ने गी खु'ल्ल देई ओड़ी ते धन्ने ने दिन रात सत्संग भंडारे लाना शुरू करी ओड़े। महाराज जी, धन्ना बीऽ बी नहीं बचांदा, बीऽ बी साधुएं गी खलाई ओड़दा। आखदा, "दिक्खेआ जाग जो बंसी आह्ला करग हून, छोड़ी ओड़ी डोर बंसी आह्ले।" मैं सना दा हा तुसेंगी, मुंजी दे दिन आई गे, मुंजी लाने दे दिन, ते धन्ने कोल बीऽ है नहीं। लोक पनीरियां राह् दे ते धन्ना अंदर बड़ियै माला घमा दा, राम राम जप्पा दा। बीऽ है नहीं ऐ, ते ग्रां दे लोक ताने मारा दे। ग्रां दे लोक आखा दे, "बड़े भंडारे करदा, बड़ा राम राम जपदा, इस बारी दिक्खने आं धन्ना कुत्थूं भंडारे करदा।" एह् दुनिया महाराज जी, इस बारी दिक्खने आं भंडारे कुत्थूं करदा ऐ। इस बारी धन्ने कोल बीऽ है नहीं ऐ, क्योंकि बीऽ साधुएं गी खलाई ओड़े दा हा। लोक मुंजियां लान लगी पे ते धन्ना अंदर बड़े दा, राम राम जप्पा दा, आखा दा, "भगवान खरा, जे बीऽ होंदा ते मिगी बी खेतरें बिच कल्पने पौना हा। चल तेरी बद्ध माला फेरी लैंग।" महाराज जी, जिसलै लोक मुंजियां ला दे हे, धन्ने गी लोक गल्लां ला दे, ते भगवान कोलू रौह्न नहीं होया, बंसी आह्ले कोलू रौह्न नहीं होया। बंसी आह्ले ने सोचेआ, "मेरे भगत गी गल्लां ला दे लोक।" उस्सै मौके भगवान ने साधु दा रूप बनाया, मुरली आह्ला संत बनियै ना, ते धन्ने दे बूहे च आई गेआ। ते धन्ने दे बूहे च भगवान ने संखियां फड़ी दियां, ते भगवान केह् आखा दे? "श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। आखदे, जिसलै बूहे बिच कीर्तन होया, धन्ना दौड़दा बाहर आया। इ'यां धन्ना अंदरा नेईं निकलदा, बीऽ गै नेईं। जिसलै कीर्तन दी आवाज आई ते धन्ना दौड़दा अंदरा बाहर आया। जिसलै दिखदा ते बूहे बिच इक संत खड़ोते दा। ओह् संत नेईं खड़ोते दा, ओह् मुरली आह्ला खड़ोते दा। झोला पाए दा। बंसी आह्ले ने धन्ने गी आखेआ, "ओ धन्नेआ, केह् गल्ल, उदास की आं? तेरे चेहरे पर चिंता कैह्ली ऐ?" धन्ना आखा दा, "महाराज जी, सारे लोक मुंजियां ला दे, मेरे कोल बीऽ है नहीं, ते गरीबा गी दिंदा बी कोई नहीं ऐ। दुनिया ताने मारा दी ऐ, दिक्खने आं कुत्थूं इस बारी भंडारे करदा।" भगवान ने आखेआ, "चिंता नहीं कर, हून कदूं पनीरी लागा ते कदूं मुंजी होग? लोक मुंजियां ला दे न।" भगवान ने झोले बिच्चों इक बड्डा कद्दू कड्ढेआ, बड्डा कद्दू पक्के दा। ओह् जेह्ड़ा संत बनियै भगवान आए दा हा, भगवान ने आखेआ, "धन्नेआ, एह् लै कद्दू, ते इसी भन्न ते खेतरा बिच बायां बनी ते इ'यां कद्दुआं दे बीऽ खलारी आए।" धन्ना आखा दा, "भगवान मजाक ते नहीं करा दे?" उन्नै आखेआ, "मजाक नहीं करा दा, जा, लोक मुंजियां ला दे न, तू कद्दू खलारी आ बीऽ।" बायां बी नेईं खेतर, अग्गूं मी जाने ते जां मुरली आह्ला जाने। महाराज जी, उस्सै समें धन्ने गी कद्दू देइयै भगवान, धन्ने ने कद्दू भन्नेआ ते भगवान इक गल्ल आखी, आखन लगे, "धन्नेआ, जदूं कद्दू पक्कग ना ते लोकें सामने नहीं भन्नेआ, अंदर बड़ियै छप्पियै भन्ना करेआं, लोकें सामने नहीं भन्नेआ।" ते धन्ना कद्दुआं दे बीऽ खेतरा च खलारी आया। लोक मजाक करा दे, लोक हस्सा दे, आखा दे, "पागल होई गे एह्, लोक मुंजियां ला दे ते कद्दुआं दे बीऽ खलारा।" ते धन्ने गी बंसी आह्ले ने आखे दा हा। महाराज जी, जिसलै ओह् कद्दुआं दे बीऽ खलारी आया ना, इक इक बेल ने इक इक कनाल जगह मल्ली लेई। लगे कद्दू होन धन्ने दे, लोकें दी मुंजी ते धन्ने दे कद्दू। जेह्ड़ा कद्दू पकदा, धन्ना त्रोड़ियै घर लेआंदा, जिसलै अंदर बड़ियै कद्दू भन्नदा, ओह्दे बिच्चों हीरे जवाहरात निकलदे। महाराज जी, हीरें दी फसल लाई ओड़ी धन्ने दी भगवान, हीरें दी फसल। भाई, इक गल्ल सुनो, द्वापर युग बिच नंद बाबा दे घर भगवान ने हीरें दी फसल लाई, ते कलयुग बिच धन्ने जट्टा दे घर भगवान ने खेतरा च हीरे राहे। धन्ने जट्टा दे। द्वापर युग बिच नंद बाबा दे घर बंसी आह्ले ने गवां चारियां हां, ते कलयुग बिच धन्ने जट्टा दे घर भगवान ने गवां चारियां। स्हाब लाई लैओ, ते कलयुग दा भगत ऐ। जेह्ड़ा कद्दू भन्नदा ओह्दे च हीरे, जेह्ड़ा कद्दू भन्नदा ओह्दे च हीरे। महाराज जी, धन्ने गी इ'यै चाहिदा। धन्ना आखदा, "भगवान, मी तेरे कोल कक्ख नहीं मंगदा, मेरे घर 24 घंटे लंगर चलना चाहिदा। हर कोई रस्ते जंदा बंदा रुट्टी खाइयै जाए, कोई भुक्खा नहीं जाए।" महाराज जी, धन्ने दे जिसलै फसल हीरें दी होई ना, धन्ने ने विशाल लंगर लाई ओड़ेआ, इक सोह्ना जेहा राधे कृष्ण दा मंदर बनाई ओड़ेआ। जिसलै लंगर लाई ओड़ेआ ना, धन्ने ने ढंडोरा फराया 10 ग्रां च दुआले। धन्ने ने आखेआ, "भी अग्गें साधु भंडारा खंदे हे, हून लोको कम्म अपनी पैलियें च करो ते भंडारा धन्ने दे घर आनियै खाओ।" महाराज जी, 10 ग्राएं दे लोक धन्ने दे घर रुट्टी खाना शुरू होई गे। जिदी बंसी आह्ला बांह् फड़दा ना, इक गल्ल सुनी लैओ, जिदी मुरली आह्ला बांह् फड़दा ना, ओह्दे कोल एड्डे एड्डे बड्डे कम्म कराई ओड़दा, ओह् बंदा सोची बी नहीं सकदा। असें अजें विश्वास नहीं आ ओह्दे उप्पर। धन्ना बेचारा केह् हे, दो गवां हा ते निक्की जेही खेतीबाड़ी ही। अज्ज धन्ना सेठ बनी गेआ। उ'ऐ जिसलै गरीब बंदा होवे ते लोक उसी जट्ट आखदे, जिसलै थोह्ड़ा जेहा खरा होई जा ते लोक चौधरी साहब, चौधरी साहब। धन्ने गी चौधरी, चौधरी होन लगी पेआ, धन्ने गी सेठ आखन लगी पे। सारे ग्राएं दे लोकें कम्म अपने घर करना ते रुट्टी धन्ने दे घर खानी। धन्ना मस्ती च बैठे दा, इक पासे सत्संग होआ दे, इक राधे कृष्ण दा मंदर बनाई बैठा, ओह् जेह्ड़े हीरे राहे दे हे भगवान ने, इक पासै सत्संग घर बनाई ओड़ेआ, लोक सत्संग करदे जा दे ते लंगर खंदे जा दे, धन्ने दी जै जैकार होंदी जा दी। जै जैकार बंसी आह्ला करवाए ते होंदी आ, पाप करियै निं होंदी। एह् मी दस्सी ओड़ी। जिदी ओह् बांह् फड़दा ना, ओह्दे कोलों बड़े बड़े बड्डे कम्म करवांदा। सच्च बी आखा दा, ओह्दे पर विश्वास करना। बस इ'यै आखना, "में निं कीता, मेरे मुरली आह्ले ने कीता।" जि'यां थुआढ़े ग्रां दी कमेटी मेरे कोल टैम लैन गेई, उसलै में पक्खी कोटली सप्ताह करा दा, ओह् मग्गो आह्ली दे कोल। ते पंज सत्त बंदे गे आटो भरियै, आखन लगे, "शास्त्री, 3 दिन दी कथा करानी ऐ।" में आखेआ, "तुस भुक्खे ओ जेह्ड़ी 3 दिन दी कथा करानी ऐ? पिंड जट्टें दा ते दिन त्रै, एह् केह् करचै महाराज?" में आखेआ, "7 दिन दी कथा होग।" एह् ओह् कि'यां? महां, दिक्खेओ, होई जानी। ओह् कि'यां? में आखेआ, "होई जानी, 3 दिन दी कथा निं करनी, 7 दिन दी कथा करनी।" सतवाह् दा कोई फल होंदा ऐ, 3 दिनें दा केह् फल? सतवाह् दी कोई महिमा ऐ? एह् महाराज होई जाग, में आखेआ, "होई जाग, ऐसी होग, ऐसी होग।" पुच्छी लैओ जेह्ड़े बंदे गेदे। में आखेआ, "ऐसी होग कि तुस याद करगे, दूई बारी दौड़ी दौड़ियै आगे, 'महाराज, केह् करी ओड़ेआ तुसें?'" में तां सना दा, जित्थै रब्ब दा नांऽ होवे, उत्थै कैह्दी कमी महाराज जी? उत्थै लक्ष्मी आपूं डेरा लाई लैंदी, उत्थै अन्नपूर्णा देवी आपूं डेरा लाई लैंदी, लांदी कि नेईं लांदी? ते दिक्खो, इ'नें तुसेंगी 3 दिन दा सत्संग देना हा, ते मी तुसेंगी 7 दिन दा सत्संग देई ओड़ेआ, दित्ता नी? मौजां मारो अपने। अजें बी तुस अगले आह्ले शास्त्री याद निं करगे ते फिर थुआढ़ी कमजोरी ऐ भाई। में सना दा हा कि जिसलै धन्ने दे घर लंगर चली पे, धन्ना सेठ धन्ना सेठ होन लगी पेआ, चौधरी साहब चौधरी साहब होन लगी पेआ। चौधरी कु'न बनाया? मुरली आह्ले ने। इक दिन केह् होआ, पंडत त्रिलोचन आई गे, जिन्न धन्ने गी बट्टा दित्ता हा, जिन्न धन्ने गी बट्टा दित्ता हा ना, पंडत त्रिलोचन बी कुतै साला बाद बरसोध लैन आई गेआ, बदेसरी पंत हा। जिसलै पंडत आया बरसोध लैन, ते धन्ने दा अग्गें धन्ने गी सेठ सेठ आखा दी, ज्हारां दुनिया लंगर ला दी, ज्हारां दुनिया लंगर खा दी, ज्हारां दुनिया उत्थै लंगर खा दी। ते महाराज जी, उस्सा समें धन्ने ने जिसलै दिक्खेआ कि गुरु होर आए, जिन्हें मिगी भगवान दित्ता हा, ते गुरु ने भगवान नहीं दित्ते दा, गुरु ने ते बट्टा दित्ते दा। जिसलै उन्हें दिक्खेआ गुरु होर आए, धन्ना फटोफट खट्टा पर उट्ठेआ, दौड़दा गेआ ते गुरु दे पैरें डिग्गी पेआ। आखन लगा, "गुरु जी, धन्यवाद थुआढ़ा कि तुसें मिगी भगवान दित्ता, ते सारी लीला भगवान दी ऐ। एह् मंदर बी थुआढ़ी बजह कन्नै बनेआ, एह् सत्संग बी थुआढ़ी बजह कन्नै बनेआ, एह् सब कुछ थुआढ़ी बजह कन्नै।" ओह् धन्ना लगा उस पंता दियां तरीफां करन, ते पंत आखदा, "भ्रा, मेरी बजह कन्नै ते बनेआ, ते मेरी धोती अजें फट्टी दी, मेरा घर की निं बनी?" जे मेरी बजह कन्नै बनना होंदा ते मेरी धोती उ'ऐ नेही फट्टी दी। धन्नेआ, सच्च दस्स, एह् कु'न तुगी इन्ना कुछ दित्ता? तुगी चौधरी कु'न बनाया? उन्न आखेआ, "पंडित जी, पैह्ले बनाने आह्ले तुस ते दूए बनाने आह्ले जेह्ड़े तुस ठाकर देई गे हे।" पंत आखा दा, "ठाकर? मी ते इसी नदी दा बट्टा देई गेआ, ठाकर ते मी दित्ते दा गै नेईं सी।" "पंडित जी, तुसें बड़ी कृपा कीती, थुआड़ी बदौलत सारियां मौजां बज्जी दियां।" ते फिर ओह् पंडित त्रिलोचन आखदा, "धन्नेआ, ओह् कुत्थै जेह्ड़ा तुगी मी ठाकर देई गेआ हा?" धन्ना आखा दा, "गुरु जी, ओह् गवां चारन गेदा ऐ, सवेरे जंदा ते तरकालें औंदा। जे उसी मिलना ते सामी सिरा बवो, सामी मलाई ओड़ग।" पंडित त्रिलोचन आखा दे, "सदाई ते निं होई गेदा ऐ? एह् धन्ना जट्ट पागल ते निं होई गेदा? बट्टा क्यों गवां चारदा ऐ?" आखदा, "धन्नेआ, तुगी होश है टकाने, कुत्थै ओ जेह्ड़ा में तुगी ठाकर दे?" आखदा, "गुरु जी, गवां चारन गेदा।" जिसलै उन्नै आखेआ ना, "गवां चारन गेदा," ते पंडित त्रिलोचन आखदा, "सच्च?" आखदा, "गुरु जी, में थुआड़े कन्नै झूठ मारना? जे ते हून दर्शन करने नी ते चलो जंगल च, ते जे शामीं दर्शन करने ते उन्न शामीं गवां चारियै औना। पंडत त्रिलोचन गी शक्क पेई गेआ, उन्न आखेआ, "दाल च काला काला कुछ है।" धन्ने गी सेठ कु'न बनाया? उस्सै मौके पंडत त्रिलोचन आखा दा, "धन्नेआ, मी शामीं नी दर्शन करने, मिगी हुनै लेई चल।" कुत्थै ओकड़ा ठाकर? आखदा, "गुरु जी, चलो मेरे कन्नै।" अग्गें अग्गें धन्ना ते पिच्छें पिच्छें पंडत त्रिलोचन। जिसलै जंगल दे बिच गे ते अग्गें भगवान धन्ने दी गवां चारा दा, ओड़ियां मोड़ा दा। धन्ना आखन लगा, "गुरु जी, ओह् दिक्खो सामनै गवां चारा दा।" पंडत त्रिलोचन आखदा, "धन्नेआ, मिगी हैनी ओह् लब्भा दा।" आखदा, "गुरु जी, हैनी लब्भा दा?" आखदा, "हैनी ओह् लब्भा दा।" धन्ना आखन लगा, "गुरु जी, ओह् सामनै दिक्खो।" आखदा, "मिगी लब्भा दा गै निं ऐ।" उस्सै मौके धन्ने ने एह् गल्ल आखी। धन्ने ने आखेआ, "भगवान, इस पंडता दी बदौलत गै तू मेरे घर आया हा, पैह्ले इसी दर्शन देओ, क्योंकि इसी दर्शन तुस जरूर देओ। एह्दी खातर गै में राम जपना शुरू कीता हा।" ते जिदी खातर बंदा राम जपना शुरू करे ना, ओह्दी नेकी भुल्लनी निं चाहिदी इंसान। धन्ना ओह् जेह्ड़ा कुसै दियां नेकियां निं भुल्लदा। उस्सै मौके धन्ने ने आखेआ, "मुरली आह्ले, मेरे गुरु गी दर्शन दे।" भगवान आखन लगा, "धन्नेआ, एह् निं ओह् दर्शन करी सकदा मेरे।" कैह्ली? उन्न आखेआ, "धन्नेआ, इन्न तेरे कन्नै कपट कीता हा, इन्न तुगी ठाकर निं दित्ता, इन्न तुगी नदी दा बट्टा दित्ता हा। ते जेह्दे मना च कपट होवे, उसी मेरे दर्शन निं होंदे, क्योंकि में रमायण च लिखे दा ऐ, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा।" श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। आखदे, जिसलै धन्ने ने आखेआ, "प्रभु दर्शन देओ," उस्सै समें भगवान ने आखेआ, "धन्नेआ, जे दर्शन कराने नी पंडत त्रिलोचन गी, ते तू एह्दी गोदी बिच बौह्। तेरे शरीर कन्नै जिसलै एह्दा शरीर स्पर्श होग, ते एह्दी बी त्रीया नेत्र खु'ल्ली जाग, एह् बी मेरे दर्शन करग।" क्यों? कि कुसै पुण्य आत्मा दे दर्शन करो ते इंसान दे यकदम पुन्न प्रगट होई जंदे, ते कुसै पापी बंदे दे दर्शन करो ते यकदम पुन्न गायब होई जंदे। इस करियै दर्शन उं'दे लोकें दे करने जेह्ड़े पुन्न करने आह्ले लोक न। ओह्दे कन्नै सुत्ते दे पुन्न थुआढ़े जागी पौङन। ते जे पापी दे दर्शन करगे ओ, ते जेह्ड़े दो चार पुन्न न, ओह् बी गायब होई जाङन। पुन्न कन्नै सत्संग मिलदा ऐ, पुन्न कन्नै कथा मिलदी ऐ, पुन्न कन्नै संत मिलदे न महाराज जी। उस्सै समें जि'यां धन्ना पंडत त्रिलोचन दी गोदी च बैठा, उस पंडत दा त्रीया नेत्र खु'ल्ली गेआ महाराज जी। पंडत त्रिलोचन आखन लगा, "भगवान।" पंडत त्रिलोचन गी बी भगवान लब्भन लगी पेआ, धन्ने गी बी। पंडत त्रिलोचन आखन लगा, "भगवान, सारी उम्र तेरी पूजा करदा रेहा, पर पाया कक्ख नहीं। कैह्ली कि तेरी पूजा में इक जीविका गै समझदा रेहा, बंदा ते तुगी पाना ऐ।" तो धन्ने ने पंडत त्रिलोचन गी बी दर्शन कराए महाराज जी। तां में दस्सा दा, कुसै भगत कन्नै स्होई जागे ते साढ़ा बी नेत्र खु'ल्ली जाग। नी मैं बारे जावां राम जिना दिया मन्ने, नी मैं सदके जावां राम जिना दिया मन्ने। नी मैं बारे जावां राम जिना दिया मन्ने। नी मैं सदके जावां हरि जिना दिया मन्ने। ए राम जिना दिया मन्ने, नी मैं बारे जावां हरि जिना दिया मन्ने। नी मैं सदके जावां राम जिना दिया मन्ने। लोकां दे ठाकुर बड़ बड़ सोहने, लोकां दे ठाकुर बड़ बड़ सोहने। धन्ने दी प्रीत पत्थर मैं बाह्‌रे जावां। दादी दादियां मन्ने, मैं सदके जावां। हरि जी दादियां मन्ने। जय हो। हरि बोल प्यारे। जय हो। मैं सना दा, जित्थे हरि ओम, हरि ओम, थोड़ी बरीक आवाज कर लै। सारी बात स्टेज पर। मैं जित्थे कल सप्ताह मकाया कि जट्टें दा गै ग्रां, प्योर जट्ट, इक बी घर निं दूआ। हीरानगर तसील च मुरली चक्क ग्रां, सारे टोटल जट्ट। ते भाई, ओह् आखा दे, इक साहब आखन लगा, "महाराज जी, साढ़े ग्रां दा बच्चा इक बी तुसें गी नशा करदा निं मिलना।" में आखेआ, "ओह् केह् गल्ल?" आखदा, "साढ़े ग्रां दे बच्चे सतवाह् च हर साल सेवा करदे, कोई बच्चा बी ऐब करदा निं तुसें गी लब्भग।" की? कि असें बच्चे सत्संग च लाए दे न, बच्चे सतवाहें च लाए दे न, बच्चे पूजा पाठ च लाए दे न। ते वाकया गल्ल स्हेई दिक्खी महाराज जी, इन्ने ञ्याणे दिक्खे में उत्थे, घर 40 ते ञ्याणा कोई 400। राती सतवाह् मुक्का ते आखन लगे, "महाराज जी, सारे पिंडा च चरण पाने न, कोई बंदा नाराज नहीं होना चाहिदा।" में आखेआ, "जे चरण रेही गेदे न?" आखन लगा, "आहो, कोई भी बंदा नाराज नहीं होना चाहिदा।" महाराज जी, दो ले उ'नें ढोल ते सारा पिंड मगर मगर, विद फैमलियां, घर बूहे छोड़ी ओड़े, लगे घर घर चरण पांदे। राती 12 बजे, नेईं ते भी कल आई जाना। 12 बजे सिद्धा राती चरण पौंदे रेह्। ते निक्के निक्के बच्चे केह् आखा दे, मिगी बड़ा शैल लगा, आखन लगे, "शास्त्री, कदें मड़ा तूं म्हीने म्हीने आई जा कर हां।" में आखेआ, "केह् गल्ल?" आखन लगा, "जिन्ने दिन तूं इत्थे हे, किन्ना किन्ना सोडा पीने गी मिला दा हा, किन्ना किन्ना मिट्ठे चौल, मिट्ठा पानी मिला दा हा, रोज भंडारा लब्भा दा हा, शास्त्री आई जा कर हां म्हीने म्हीने।" ते में आखेआ, "मां, तुसें कम्म काज निं कोई करना?" आखन लगे, "नेईं, जे तूं म्हीने म्हीने आई जाएं ते मौजां बजी जान।" ते में दिक्खा दा हा, साढ़े बच्चें दा कदें इस पासै मूंह मुड़ी आए, साढ़े ञ्याणें दा। मिगी बड़ी शैल गल्ल लग्गी पिंडा दे बजुर्गें दी। आखन लगे, "शास्त्री, हर पिंडा च तुसें गी बच्चा कोई ऐब करने आह्ला लब्भग, पर इस मुरली चक्क ग्रां च इक बी बच्चा ऐब करने आह्ला नेईं।" कैह्ली? महाराज जी, सतवाह् दे बिच इन्नी गौड़ी गौड़ी सेवा करा दे, निक्के निक्के बच्चे, इन्ना चाऽ। 8 साल होई गेआ उत्थै सतवाह् होंदे, एह् अठमां होआ, अठमां सतवाह् होआ। और इन्ने सिद्धे सादे लोक, इन्ने सरल लोक, इन्नी सेवा भावना आह्ले लोक कि महाराज जी, जेह्ड़ी इक बंदे ने गल्ल करी ओड़नी, ओह् सारे पिंडा गी मंजूर। जेह्ड़ी इक पिंडा ने गल्ल करी ओड़नी ना इक बंदे ने, सारे पिंडा ने आखना, "ठीक ऐ भाई, ठीक ऐ।" ते केइयें पिंडें च में दिक्खेआ, जिन्ने घर इन्नियां कमेटियां, ते जित्थै मतियां कमेटियां होन, उत्थै सतवाह् निं होंदे। जित्थै मते स्याने लोक होन, उत्थै सतवाह् निं होंदे। सतवाह् मतलब मीन च भगवान, सतवाह् दे राहें भगवान पिंडा बिच औंदा। सतवाह् दे राहें भगवान पिंडा च औंदा। ते सतवाह् भगवान उ'नें पिंडें गी पसंद करदा, जि'नें पिंडें बिच सलूक होवे, सलाहां होन, उ'नें पिंडें बिच भगवान सतवाह् करांदा। कोई पैसे कन्नै सतवाह् निं होंदे ऐ, सच्च निं दस्सां। सतवाह् उत्थै होंदे जित्थै लोक भगवान उप्पर छोड़ी ओड़न, ईश्वर उप्पर छोड़ी ओड़न। तो में तां सना दा हा, पैह्ले मिगी हून इक गल्ल तुस दस्सो, मिगी एह् चिंता बनी दी ही कि जेह्ड़ा तुसें 5 दिन इस बच्चे कोलू सतवाह् सुनेआ, मजा आया ना तुसें? आया? दस्सो भाई, शाबाश। स्हेई ऐ ना? हत्थ खड़े करो। वाह। दिक्खो भाई, गल्लबात एह् ऐ, अजें 22 साल दा बच्चा ऐ, 20-22 साल दा। ते जिस दिन में इ'नेंगी आखा दा हा, कमेटी आह्लें गी, में आखा दा हा, एह् आखन लगे, "महाराज, तुसें करना।" में आखेआ, "यार, करना मिगी ऐ, तुस कैह्ली टैंशन लै दे ओ? कैह्ली टैंशन लै दे ओ? तुस सिर्फ विश्वास करो मेरे उप्पर। में जिसी भेजङ ना, ओह् मेरे कोलू बधिया होग। में जिसी भेजङ ना, ओह् मेरे कोलू बधिया होग।" कैह्ली कि मेरा बी 25 साल दा तजर्बा ऐ, मिगी बी 20-25 साल सतवाह् करदे होई गे। ते जेह्ड़ा बंदा कोई कम्म करे, ओह्दे तजर्बे बनी जंदे न, महाराज जी। तो मेरा आखने दा भाव एह् है कि मी सेही करी गेदा हा कि कथा शैल होआ दी ऐ, तां गै ओह् बी मस्त न ते में बी मस्त। जे थोह्ड़ी जेही बी कोई फाल्ट होंदा ते हून असें फोन खड़की जाने। तां में मस्त होए दा, मिगी पता हा कि हून इत्थै शास्त्री तेरी लोड़ हैनी ऐ, तेरी जाने दी जरूरत हैनी ऐ, क्योंकि तू मस्त रहो। तो इस करियै में तां आखना कि भगवान, हां, कृष्ण जन्म बी ऐ जाखा दे, भगवान मुरली आह्ले दा जन्म बी ऐ। ते टैम खरे थुआढ़ा केह् ऐ, मिगी एह् बी निं पता ऐ, क्योंकि उत्थै ते कथा 6 बजे सिद्धा चलदी, उत्थै ते कथा चलदी ही 6 बजे सिद्धा, 2 तो 6। हून थुआढ़ा पता निं केह् टैम ऐ हून। 4:30, ते 4:30 फिर होई गे ना, फिर इत्थै गै छुट्टी करी ओड़ने आं। मेरा आखने दा भाव एह् है कि बड़ी सुंदर व्यवस्था तुसें सत्संग दी कीती दी ऐ। करने आह्ली ओह् दाती मां बैठी दी, करने आह्ली दाती। दाती कुसी आखदे? जेह्ड़ी देने आह्ली होंदी। दाती कुसी आखदे? जेह्ड़ी देने आह्ली होंदी। ओह् अग्गें गै झोलियां भरने आह्ली ऐ, ते फिर तुसें कैह्दी चिंता? जेह्दे सिरा पर दादी दा हत्थ, जेह्दे सिरा पर बावे दा हत्थ, जेह्दे सिरा पर माता दा हत्थ, उसी कैह्दी कमी, महाराज? तो में तां सना दा हा जे तुस प्रसन्न हो, खुश हो, ते कल्ला दी ध्याड़ी कथा ऐ। कल भी मैं इस बच्चे गी भेजंग। कैह्ली कि मेरी मर्जी ऐ कि हून मैं 2 दिन बसोई लैं, ते परसों दे अग्गें गै गंगा महाराज ने औना, परसों दे अग्गें गै गंगाधर जी महाराज आवा दे न, परसों उ'नें होई जाना। कल हून इ'नें कथा शुरू कीती दी ऐ, मैं चाह्न्नां कि इ'यै पूरी करन। एह्दे थुआढ़े ग्रां कोलू पैह्ले इ'नें सारवे कथा कीती ऐ, बड़ी सुंदर कथा कीती। ओह् बी आखा दे, "महाराज जी, बड़ी शैल कथा कीती, बड़ी सुंदर कथा कीती।" तो इस करियै बी चाह्न्नां कि भाई, गुरु अच्छा होवे ते चेले अच्छे होंदे न, पक्की गल्ल ऐ, चेता रक्खना। कल इक चकड़े ग्रां दा लंबड़ आया मेरे कोल। इक चकड़ा एह्, इक चकड़ा उद्धर आई जाना, चकड़े रियाथे चक, जित्थै शास्त्री महाराज ने सतवाह् कीता। अज्ज बी उत्थै शास्त्री महाराज दा मंदर बने दा बड़ा सोह्ना। शास्त्री महाराज दा अज्ज बी उत्थै मंदर बने दा। ते ओह् लंबड़ कल आखन लगा, "महाराज, में इक भजन गाना ऐ।" मैं शास्त्री हुंदे कन्नै बी गांदा हा, बड्डे शास्त्री महाराज हुंदे कन्नै। में आखेआ, "यार, फिर तू गा भजन, फिर ते तेरा भजन बधिया होना जे शास्त्री महाराज ने तेरे भजन सुने दे न ते।" चलो, गाया सुंदर भजन। भजन गाइयै आखन लगे, "महाराज जी, ओह् प्हाड़पुर ग्रां, कोट पुन्नू दे कोल, प्हाड़पुर ग्रां, कोट पुन्नू पौंदा ना।" आखदा, "महाराज, में जित्थै कथा होवे, उत्थै जन्ना होन्ना। सारे कोलू बद्ध कथा शास्त्री महाराज दियां हीरानगर तसील च होई, सब तों बद्ध कथा।" हीरानगर तसील जेह्ड़ी ऐ, इक ऐसी तसील ऐ जित्थै लोक अज्ज बी भक्ति च रंगे दे लोक न, अज्ज बी भक्ति च डुब्बे दे लोक। ऐसा महाराज दा उद्धर कोई सत्तर साया महाराज जी। तो आखा दा, मैं उत्थै गेदा हा सतवाह, ते जित्थै बी सतवाह होवे मैं उत्थै चली जन्ना, क्योंकि मैं सतवाह बगैरा नहीं रेही सकदा। ते उत्थै शास्त्री इक सतवाह करा दा हा, ते मैं आखेआ, "केह् नांऽ थुआढ़ा?" आखन लगे, "राकेश शास्त्री कटड़े दा।" ते मैं आखेआ, "थुआढ़े गुरु केह्ड़े न?" आखन लगा, "अले आह्ला शास्त्री।" आखन लगा, "अले आह्ला शास्त्री? ओह् ते साढ़े ग्रां करा दा सतवाह।" आखन लगा, "महाराज, ओह् मेरे गुरु न।" आखन लगा, कल मिगी सना दा, आखा, "बड़ी सुंदर कथा करा दा, बड़ी शैल।" जिसलै उं'दी कथा बी सुनी ते आखन लगा, "गुरु मेरा कौन ऐ?" "अले आह्ला शास्त्री।" आखन लगा, मिगी आखा, "शास्त्री, मन्नने पौग तुगी भाई, ऐसे ऐसे चेले तू साढ़े सुने दे न, नंद बनी देआ दे न कथा।" तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, गुरु भक्ति आह्ला होवे ते चेले भक्ति आह्ले। ते अच्छे संत, अच्छे गुरु उसलै मिलदे जिसलै बंदे पर राम दी कृपा। राम दी कृपा, दिक्खो लिखे दा रामायण च, "बिन हरि कृपा मिलु नहीं संता।" जब तक बंदे पर नारायण दी कृपा नहीं होवे, ते ओह्दा संत कन्नै मेल नहीं, संत कन्नै मेल नहीं, संत कन्नै मलाप नहीं होंदा। तो मैं चाहना कि शास्त्री होर कथा करा दे न, 5 दिन उ'नें तुसें कथा सनाई ऐ, इक दिन रेही गेदा ऐ, कल भी तुसें इ'यै कथा सनाङन, क्योंकि हून इं'दा सतवाह बैठे दा, इ'नें गै सनानी ऐ तुसें। तो मैं चाहना, ओह्दे बाद च एह् ऐ कि हून भगवान दा आनंद उत्सव भी ऐ, ते आओ इक भजन गाने आं, ओह्दे बाद फिर भगवान दा आनंद उत्सव करने आं। तो कथा दे तुस 5 दिन होई गे सुनदे, ते बाकी एह् ऐ कि थुआढ़े ग्रां च सतवाह करवाने आह्ला मी ऐ, नेईं ते एह् कुत्थै हे जट्ट अग्गें बधा दे, एह् ते आखदे, "नेईं, 3 दिन दा देओ महाराज, थोह्ड़ा मतेहान लेई लैन देओ।" में आखेआ, "मतेहान कुतै बोझे फट्टे दे न थुआढ़े, हैं? पुच्छी लैओ झूरा, एह् 3 दिनें कोला नेईं बधा दे ऐ।" पर एह् जेह्ड़ा 7 दिनें दा मौज लाई ऐ, में लोआइयै पुच्छी लैओ उ'नेंगी गल्ल। कि में आखेआ, "3 दिनें कन्नै थुआढ़ा केह् बनना?" मड़ा, 3 दिन ते इ'यां मशहूरी आंह्गर लेखा लंघी जाने। ते दिक्खो, कोई कमी रेही तुसें? कोई खाने दी कमी, कोई सोडे दी कमी, कुसै चीज दी कमी रेही? दिक्खो, दादी मां ने कैसियां मौजां बन्नी दियां, बज्जी दियां ना? इस करियै में चाहना कि घबराना नहीं, बंसी आह्ले उप्पर छोड़ी ओड़ना। इस बारी 7 दिनें दा कराया, अगली बारी म्हीने दा करी देओ। बेह्ले दिन इत्थै केह्ड़ा मुश्किल। ते मौजां लाओ। जि'यां मूले चक में सत्संग करा दा हा, पिंडा गुरुवार, ते में सत्संग करियै सतवाह च जाना हा, ते में फटोफट आरती कीती ते गड्डी लेइयै जा दा हा, ते इ'यां गै सत्संग ऐ जि'यां पिंड ऐ ते एह् जगह ऐ। में गड्डी लेइयै जा दा हा, इक जनानी दा ग्रुप आवा दा सत्संग सुनन, ते आरती होई गेई। ते में आखेआ, "धुप्पा बचैरियां जा दियां न, चलो कुत्थै धुप्पा सड़दियां रौह्न, में सनाई ओड़ना भई सत्संग मुक्की गेआ, ते चलो इत्थूं बापस होई जाङन।" ते में गड्डी रोकी, में आखेआ, "माता ओ, आरती होई गेई ऐ, में शास्त्री आं, आरती होई ऐ, सत्संग मुक्की ऐ।" आखन लगी, "सानू बी पता सत्संग मुक्की ऐ, पर भंडारा थोड़े मुक्की ऐ।" महाराज जी, में चुप, आखा दे, "अस ते घर आ सुना दियां हां।" असें आखेआ, "जाना गै उसलै जिसलै भंडारा होग।" ते केईं ओह् बी है ना महाराज जी, जि'नें उसलै घरा पैर पुट्टना जिसलै आरती होनी भंडारे। आओ, लास्ट भजन गाने आं। केह् आखा दे तुस? दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे वेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ सानू साडियां यादां ने कदी आ नेड़े। जे सारे साथ देगे ते तां भी गां। ओ दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कद आ साडे वेहड़े, ओ आ साडे वेहड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, ओ कदी आ साडे वेहड़े, ओ आ साडे वेहड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां नहीं आइयां। तैनूं साडियां यादां नहीं आइयां। ओ कदी आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े। मैह्रमा, दिल देआ साइयां, ओ कदी आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ जय हो। तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय वांग शुदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शुदाइयां। किते कमली दे साइयां। किते कमली दे साइयां। कदी आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े। मैह्रमा, साइयां, कदी आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। हरि बोल। जय हो। आ तेरे जिहा वे सानूं होर ना कोई। तेरे जिहा वे सानूं होर ना कोई। तेरी ढूंढां मैं जंगल बेलां रोई। मैं जंगल बेलां रोई। ढूंढां सारा जहान वे। मैं ढूंढां सारा जहान वे। कदी आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े। मैह्रमा, दिल देआ साइयां, कदी आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारका नाथ साईं मेरे। द्वारका नाथ साईं मेरे। ओ लाइयां दे लाज हाल वे। लाइयां दे लाज हाल वे। कदी आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े। मैह्रमा, दिल देआ साइयां, कदी आ रोज मैं कोठे ते काग उडावां। रोज मैं कोठे ते काग उडावां। इक बारी आई जा मेरे बोर वाले साइयां। इक बारी आई जा मेरे बोर वाले साइयां। मेरा हाल बुरा ऐ, मेरा हाल बुरा ऐ। ओ बनिया वड़ वेड़ियो, वड़ वेड़ियो। मैहरमा मिलिया। बनिया वड़ वेड़ियो, वड़ वेड़ियो। जय हो। कदे नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। किते आ कम्म नहीं गया। साइयां। किते आ कम्म नहीं गया। साइयां। ओ कदिया वड़ वेड़ियो, वड़ वेड़ियो। मैहरमा मिलिया। साइयां। कदिया वड़ वेड़ियो, वड़ वेड़ियो। बोलो शंकर भगवान की जय। आओ भगवान कृष्ण दी जन्म दी कथा 2-4 मिनट च करचै ते फिर भगवान गी ध्याचै। मैं सना दा हा कि मैं हून जित्थै कथा करी आया, ओह् बी जट्टें दा पिंड हा। इक जनानी आखन लगी, "महाराज जी, में सुनेआ तुस कड़माइयां बी करांदे ओ।" ते में आखेआ, "कोई शैल जेही होई ते कराई ओड़ना।" आखन लगी, "मेरी कुड़ी दा कोई रिश्ता कराओ हां, नेईं होआ दा।" में आखेआ, "कोई गल्ल निं, हून में भाने चक्क जा दा ते उत्थै बी जट्टें दा गै करां, जे कोई मुड़ा लब्भग शैल जेहा ते करवाई ओड़ग।" आखन लगी, महां, "कुड़ी पढ़ी दी किन्नी ऐ?" आखन लगी, "महाराज, दूसरी।" में आखेआ, "जेह्ड़ा टुट्टे भज्जे दा होंदा, मेरे कोल औंदा।" आखन लगी, "दूसरी पढ़ी दी ऐ महाराज, दिक्खेओ कोई शैल जेहा मुड़ा नौकरी आह्ला होए।" में आखेआ, "कुड़ी पढ़ी दी दूसरी, ते," में आखेआ, "चलो, पढ़ी दी ते घट्ट ऐ कुड़ी, पर चलो, में पिच्छे जेही मजूहे गेआ हा ते उत्थै सतवाह् करा दा हा ते उत्थै बी कोई 20-25 मुड़े कुआरे हे। ते मजूहे आह्ले आखा दे, 'महाराज, कुतै इं'दा बी दिक्खेओ एह्।' ते में केह् कीता, में आखेआ, 'कोई गल्ल निं, तुस इ'यां करेओ कि कुड़ी पढ़ी दी घट्ट ऐ ते कोई सलाई कढ़ाई जानदी, कोई कड्ढना, कोई सीना।' आखन लगी, 'महाराज, कड्ढना बड़ा शैल जानदी।' में आखेआ, "केह् केह् कढदी?" आखन लगी, "अजें म्हीना पैह्ले मासी अपनी दे घर गेई ते मसेइये दे बोझे च 2500 रपेआ कड्ढियै लेई आई।" में आखेआ, "तां फिर शैल कमाई होग।" तो आओ, भगवान दी कथा शुरू करचै। तो दिक्खो, भगवान राजे जयाति दे वंश च आए। राजा जयाति ओह् राजा हा जिन्न इन्ने पुन्न कीते दे हे, इन्ने पुन्न कि जिसलै स्वर्ग बिच जंदा हा ते इंद्र अपनी कुर्सी पर उसी बिठांदा हा। ते इक दिन इंद्र ने गुरु गी पुच्छेआ, "गुरु जी, एह् राजा धरती दा बी सुरगा दा, एह् मेरी कुर्सी पर निं बौंह्दा, मेरा मन बड़ा दुखी होंदा, एह् कि'यां अज्ज दे बाद मेरी कुर्सी पर निं बवे?" ते उस्सै मौके गुरु ने आखेआ, "इंद्र, जे इसी दोबारा कुर्सी पर नेईं बौह्न देना, ते इसी पुच्छेआं भी तूं पुन्न केह्ड़ा केह्ड़ा करी आया, ते जिसलै अपने पुन्न गिनग ना, एह्दे पुन्न खत्म होई जाने।" जेह्ड़ा बंदा अपने पुन्न गिनी गिनी लोकें गी सनाए, जे तुसें कोई 500 रपेआ, ओ यार, ढोल बंद करो 5 मिंट। जे कोई 500 रपेआ तुसें सदवाह बिच दित्ते दा ऐ ते लोकें गी सनाना निं ऐ, जिन्ना पुन्न तुस खट्टियै रखगे ओ, इन्ना पुन्न थुआढ़ा बधदा जाएगा। पुन्न निं लोकें गी सनाना, पाप होई जा ते ओह् लोकें गी सनाओ कि इत्थै खत्म होई जा। पुन्न संभालियै रक्खो। राजे जयाति गी इंद्र ने पुच्छेआ, "तूं केह्ड़ा केह्ड़ा पुन्न करी आया जेह्ड़ा मेरी कुर्सी पर बौह्ना?" ते राजा जयाति गिनी गिनी सनान लगा, "में इन्ने ब्राह्मणें गी रुट्टी खलांदा हा, में इन्ने ब्राह्मणें गी गवां मनसियै दान करदा हा, में इन्ना सुन्ना दान करदा हा।" लगा फौड़ा मारन, लगा फौड़ा मारन। ते जेह्ड़ा बंदा फौड़ा मारदा, जेह्ड़ा बंदा पुन्न लोकें गी गिनी गिनी सनांदा, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। तुसें निं अपने पुन्न गिनने, ना फौड़ मारनी। तुसें कोई पुच्छे सदवाह कि'यां होया, ते तुसें इक्को गल्ल आखनी कि जेह्ड़ी कबीर ने आखी, "ना कुछ किया न कर सका, न करने योग शरीर, जो किया सो दाती ने किया, कह गए दास कबीर।" बस एह् आखना तुसें। तुसें कोई पुच्छे सदवाह कु'न कीता, कु'न करवाया, तुसें आखना ओह् बैठी दी दाती करवाने आह्ली, अस ते उल्टा खान जंदे हे। एह् गल्ल आखनी। एह् निं आखना अस एह् कीता, आखना अस खान जंदे हे, करने आह्ली दाती बैठी। फिर दिक्खेओ हर साल होंदा रौह्ग। ते जे तुसें आखेआ में कीता, ते अगले साल हिक्खी निं रक्खेओ कि होई जा। जिसलै मैं आई जंदी ते रब पिच्छे हटी जंदी। तो राजा जयाति जिसलै पुन्न गिनी गिनी सनान लगा, राजा जयाति दे पुन्न खत्म होई गे। जिसलै पुन्न खत्म होई गे, इंद्र ने घुंगड़ी दा फड़ेआ ते उप्परा संडियै ख'ल्ल मारेआ। स्वर्ग बिच बी इन्ना चिर बंदा रौंह्दा जिन्ना चिर पुन्न होङन, ते थुआड़े घरा बिच सुख बी इन्ना चिर रौह्ने न जिन्ना चिर थुआड़े पुन्न होङन। जिसलै पुन्न मुक्की गे ते घरें च सुखें नट्ठी जाना। पुन्न निं खत्म होन देओ। इस करियै महाराज जी, जिसलै राजा जयाति डिग्गा दा हा ना उप्परा, ते ख'ल्ल ब्राह्मण जग करा दे हे, स्वाहा स्वाहा करा दे हे। ब्राह्मणें सोचेआ कोई राक्षस आवा दा साढ़े जग बिच। ब्राह्मणें एह् गल्ल आखी, मंत्र पढ़ेआ ते राजे गी उप्पर टंगी ओड़ेआ। पुच्छन लगे, "तू कौन आ?" आखा, "मैं हूं सुनंदन राजा जयाति।" उन्नै आखेआ, "राजा, तेरे घर ते बड़े ग्यासन खादे, तेरे घर ते बड़ियां खीरां खादी दियां, तू कि'यां उप्परा डिग्गी पेआ?" उन्नै आखेआ, "मी स्वर्ग बिच जाइयै लोकें गी आखदा हा, मी इन्नियां गवां मनसी आया, मी इन्नियां रुट्टियां खलाई आया, जिसलै मी फौड़ां मारियां ते मेरे पुन्न खत्म। तुस निं फौड़ां मारा करो।" आखदे, उन्नै आखेआ, "फिर राजा, तुगी मुड़ियै स्वर्ग भेजी ओड़चे।" आखन लगा, "स्वर्ग निं जाना, स्वर्ग बिच बी दुख भुक्ख पेई दी, उत्थै बी ईर्षा ते राग द्वैष, मिगी स्वर्ग निं भेजो। हे ब्राह्मण देवताओ, जे मिगी भेजना ते मिगी कुतै सत्संग च सुट्टो, ते दोबारा मी परमात्मा दे घर चली जां, वापस निं आवां।" इस करियै स्वर्ग कोलू बी केई गुणा ज्यादा सुख जेह्ड़ा सत्संग दे बिच ऐ महाराज जी। सत्संग दी बराबरी स्वर्ग भी नहीं करी सकदा। सत्संगी बंदे गी परमात्मा मिलदा है, सत्संगी बंदे गी कृष्ण मिलदा है। सत्संगी बनी जाओ अज्ज दे बाद। मैं तुसें सना दा हा, ते राजे जयाति ने सत्संग सुनेआ ते मुक्ति पाई। उस राजे जयाति दे वंश विच कृष्ण आया, मुरली आह्ला आया। कथा बड़ी लंबी है, पर इन्ना मेरे कोल टाइम नहीं है, कैली टाइम थोड़ा है। उस राजे जयाति दे वंश विच मथुरा विच इक राजा उग्रसेन आया। उग्रसेन भगवान दा भगत, बड़ा अच्छा राजा हा, बड़ा धर्मात्मा राजा। उस उग्रसेन दे राज विच भगवान मुरली आह्ले ने अवतार लेआ। राजा परीक्षित कथा सुनदे-सुनदे आखन लगा, "गुरु जी, 2 मिनट रुकी जाओ।" राजा आखन लगा, "गुरु जी, 2 मिनट रुकी जाओ।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "गुरु जी, भगवान ते बड़े पुण्य कन्नै मिलदा, बड़ी तपस्या कन्नै मिलदा। इस राजे उग्रसेन ने केह्ड़े पुण्य कीते दे हे, जेह्दे राज बिच मुरली आह्ले ने अवतार लेआ? एह् कौन है राजा एह्?" सुखदेव मुनि ने आखेआ, "राजन, राजा उग्रसेन सतयुग बिच राजा मरुत हे, जिन्न इक बारी यज्ञ कीता हा ते जिसलै ब्राह्मण मंत्र बोलदे हे ते देवता हत्था च आहुति लैंदे हे। जिस दिन पूर्ण आहुति ही, जि'यां थुआड़े परसों पूर्ण आहुति ऐ, जिसलै पूर्ण आहुति दा मंत्र बोलेआ ब्राह्मणें, उस्सै मौके अग्नि कुंड बिचों भगवान प्रगट होई गे। भगवान ने आखेआ, "राजा, कुछ मंग।" उन्नै आखेआ, "भगवान, मिगी एह् वरदान दे कि में मरियै ते फिर राजा बनां, मेरे राज बिच तुस अवतार लैओ।" भगवान ने आखेआ, "जा, तूं हून बैकुंठ च जा, जिसलै द्वापर युग औग ते तूं राजा उग्रसेन होगा ते में कृष्ण होगा।" उस राजे मरुत दे, उ'ऐ मरुत राजा उग्रसेन बनेआ, उ'ऐ नारायण कृष्ण बनेआ। जिसलै नारायण दे जग बिच कृष्ण आया, उग्रसेन दे राज बिच कृष्ण ने कि'यां अवतार लेआ? राजा उग्रसेन जेह्ड़ा बड़ा अच्छा राजा हा, ओह्दी घरआह्ली दा नांऽ हा पवन रेखा। इक दिन रानी आखन लगी, "राजा, जदुआं दा तूं ब्याह कीते दा, मिगी कुतै सैर सपाटा नहीं करवाया, तेरे कोल लोकें दे गै मसले नहीं मुकदे।" राजा आखन लगा, "रानी, जेह्ड़ा राजा होंदा, ओह् प्रजा दा सेवक होंदा। इस करियै में तुगी खुश करना ते प्रजा खुश नहीं होंदी। इस करियै रानी, मेरे कोल टैम नहीं है तुगी घुमाने फराने दा।" ते महाराज जी, ब्याह करियै इक गल्ल सुनी लैओ, जे ब्याह करियै तुस जनानी गी कुतै मानसर नेईं लेगे ओ, सरूईंसर नेईं लेगे ओ, बागे बाहू नेईं लेगे ओ, ते तलाक बी होई जंदा ई। एह् बी चेता रक्खी लैओ, पक्की गल्ल ही ऐ। ब्याह करियै कुतै मसूरी जाओ, कुतै गोवा जाओ, कुतै बागे बाहू जाओ, कुतै वैष्णो माता जाओ, ते तां करियै ब्याह निभदा ई, ते जेह्ड़े नेईं लेंदे उं'दे तलाक होई जंदी। सच्च निं आखा दा, इ'यै गल्ल रानी आखा दी, आखा दी, "राजा, तू मिगी सैर सपाटा निं कराया जदुआं दा ब्याह कीते दा।" राजा आखा दा, "मेरे कोल टैम है निं।" जिसलै उन्नै आखेआ, "मेरे कोल टैम है निं," रानी ने गुस्से च रथ कड्ढेआ ते कल्ली गै सैर करन चली पेई। इक जंगला च निकली, दूए च गेई, दूए च निकली, त्रिये च गेई। जिसलै तीसरे जंगल च गेई, कल्ली फिरा दी ही रानी ही। उस जंगल बिच इक द्रुमलिक नां दा राक्षस रौंह्दा हा, जेह्ड़ा माया कन्नै कोई बी रूप बनाई लैंदा। उस राक्षस ने दिक्खेआ, स्त्री कौन ऐ कल्ली फिरा दी? एह् ते रानी ऐ मथुरा दी। उस राक्षस ने राजे दा रूप धारी लेआ, राजे दा रूप बनाया ते रानी दा पतिव्रता धर्म नष्ट करी ओड़ेआ। जिसलै रानी गी पता लग्गा, मेरा पति है नहीं, एह् ते राक्षस ऐ, रानी श्राप देन लगी। उन्नै आखेआ, "रानी, तेरा श्राप नहीं लग्गना, क्योंकि तू पतिव्रता है, तेरा श्राप नहीं लग्गना, तू पतिव्रता है।" श्राप लगदा है सीता माता दा। ओह् रावण जिन्न सारे देवी देवता बंदी बनाए दे हे, ते जिसलै सीता कोल जंदा हा ते सीता इ'यां कक्ख चुकदी ही ते रावण गी अग्ग लग्गी जंदी। "तू पतिव्रता नहीं है, तेरा श्राप नहीं मिगी लग्गना है। जा, इस गर्भ गी सुट्टेआ नहीं, औने आह्ले समें च गर्भ इक राजा बने, बड़ा सूरबीर राजा।" रानी चुप करियै घर आई गेई। उन्नै राजे गी नहीं सनाया कि मेरे कन्नै एह् घटना होई ऐ, गर्भवती होई गेई। 9वें म्हीने बाद रानी ने इक बच्चे गी जन्म दित्ता, जिसदा नां पापी कंस होया। जिसदा नां पापी कंस होया। कंस राजे दा पुत्तर नहीं, कंस इक राक्षस दा पुत्तर है। जिसलै कंस दा जन्म होया ते धरती पर भुचाल आया, धरती कंबी, मंदरें च मूर्तियां रोन लगी पेइयां, मूर्तियें दी अक्खियें चों अत्थरू बगा दे, बिजली कड़का दी, अपशगन होआ दी। उस्सै मौके राजे उग्रसेन ने ब्राह्मण बुलाए, काके पंडित जी, पंडित अच्छे अच्छे बुलाए, आखन लगे, "पंडित जी, मेरे घर बच्चा होया, कोई दिक्खो एह्दा।" जिसलै पंते पत्री खोली, पंचांग खोली, उ'नें आखेआ, पंतें गल्ल आखी, "राजा, इस बच्चे गी जमदे गी मारी ओड़े ते गल्ल खरी आ, ते बड़ा बड्डा पापी बंदा होना। एह्दे राज बिच हजारां गवां बढोनियां, एह्दे राज बिच मंदरें गी ताले लगी जाने, एह्दे राज बिच जग दी अग्नि बंद होई जानी, सब उग्रवादी होई जाने एह्दे राज च। एह् आपूं बड्डा उग्रवादी होना। इसी मारी ओड़ राजा। राजा बड़ा अच्छा राजा हा, ओह् ब्राह्मणें दे आखे लग्गी इक लकड़ी दा संदूख लेआ, ओह्दे बिच पाया कंस गी ते उन्नै जमना रोढ़ी ओड़ेआ। जिसलै जमना रोढ़ी ओड़ेआ, अपने आह्ला मारी ओड़ेआ, पर जिसी राम रक्खे उसी कु'न मारे? ओह् जमना रुढ़दा रुढ़दा जा दा हा, थोड़ी दूर वसुदेव दा पिता न्हा दा हा। जिसलै उन्नै दिक्खेआ संदूख आया, लकड़ी दा संदूख खोह्लेआ ते बिच जागत, ओह् चुक्कियै ते घरा गी लेई गेआ। कंस गी कु'न पालेआ? वसुदेव दे पिता सुरसेन। जिसलै कंस 8 सालें दा होया, बड़ा जोर हा, ञ्याणे संडी संडियै मारा दा हा। उद्धरा नारद आई गे। नारद ने आखेआ, "कंस, पता तू कोह्दा पुत्तर आं?" उन्नै आखेआ, "कोह्दा?" उन्नै आखेआ, "मथुरा दे राजे दा पुत्तर आं तू। तेरे पिता ने ब्राह्मणें दे आखे लग्गियै तुगी जमना रोढ़ी ओड़ेआ हा।" जिसलै इन्नी गल्ल नारद ने आखी, कंस गी अपने पिता परा गुस्सा चढ़ी गेआ ते ब्राह्मणें परा गुस्सा चढ़ी गेआ कि इ'नें मिगी मरवाया, एह् मेरे दुश्मन न। उस्सै मौके कंस सभा च गेआ, अपने बुड्ढे पिता गी घुंगड़ी दा फड़ेआ ते कुर्सी परा संडियै ख'ल्ल मारेआ। पैह्ला पाप कंस ने केह् कीता? अपने प्यो गी जेला च डक्केआ, अपने पिता गी जेला च डक्केआ। ते फिर केह् आखन लगा? जोरा कन्नै राजा बनी गेआ। जिन्ने पापी ही सारे मंत्री वजीर बनाई ले। आखन लगा, "भाई, अज्ज दे बाद इ'यां करो, 60 साल कोलू जिन्ने बुड्ढे न सब जेला च डक्की ओड़ो, कोई बुड्ढा बाहर नजर नहीं आना चाहिदा।" कैली? राम राज बिच बुड्ढें दी कदर है, तां लोक राम राज मंगदे न। ते कंस दे ते दुर्योधन दे राज बिच बुड्ढे बेकदरे हे, तां एकड़ा राज खत्म होई गेआ। जिस सभा बिच, जिस घरा बिच बजुर्गें दी कदर नहीं होग, ओह् घर बर्बाद होई जाग। जिस ग्रां बिच बजुर्गें दी सलाह नहीं लेई जाग, ओह् ग्रां बर्बाद होई जाग। जिस देश बिच अच्छे लोकें दी सलाह नहीं लेई जाग, ओह् देश बर्बाद होई जाग। क्यों? कि बजुर्गें गी अग्गें रक्खना, बजुर्गें गी अग्गें रक्खना, फिर कम्म चलदा महाराज। एह् नहीं दिक्खना कि बुड्ढी बुड्ढा होई गेआ ते इसी कंडम करियै सुट्टी ओड़ो। खरे बुड्ढी बुड्ढे दी सलाह तुसें गी तारी ओड़ी। कंस आखन लगा, "जित्थे जित्थे ब्राह्मणें दे ग्रां लभदे न, अग्ग लाइयै फूकी ओड़ो, गौशालें गी अग्ग लाई ओड़ो, मंदरें गी ताले लाई ओड़ो, मंदरें च घैंटियां बज्जना बंद होई जान, ब्राह्मणें दे जग कुंड अग्नियां बंद करी ओड़ो, कुतै बी जग हवन नहीं होने चाहिदे।" हाहाकार मची गेई महाराज जी, हाहाकार मची गेई। धरती माता उप्पर जिसलै कोई भी अच्छा कर्म नहीं होया, कोई कथा नहीं, कोई सत्संग नहीं, कोई कीर्तन नहीं, उस सब मौके धरती माता ने गवा दा रूप बनाया ते रोंदी रोंदी देवतें गी कन्नै लेइयै ब्रह्मा कोल गई। ब्रह्मा गी शिव जी गी कन्नै लेआ ते नारायण कोल उठी गेई। आखन लगी, "भगवान, जिसलै 12 रूप धारेआ हा तुसें ते मिगी पताल चों लेआंदा हा, ते तुसें मेरे कन्नै वायदा कीता हा, हे धरती माता, जिसलै भी तेरे उप्पर पाप होग, उसलै मैं अवतार लैंग, कुतै राम बनंग, कुतै कृष्ण बनंग, कुतै परशुराम बनंग, कुतै बामन बनंग। हून मेरे उप्पर बड़ा पाप होआ दा। दुर्योधन जैसे, कंस जैसे, जरासंध जैसे, शिशुपाल जैसे भयंकर राजे मेरे उप्पर राज करा दे न, मेरी रक्षा करो।" जग हवन पूजा पाठ बंद होई गेई। जींदियें गवें गी अग्ग लाई ओड़ा दे राक्षस, इस करियै मेरी रक्षा करो। भगवान ने आखेआ, "चिंता नहीं करो देवी देवताओ, मिगी थुआड़ा दुख पता लग्गी गेआ। जाओ तुस सारे देवते अवतार लेई लैओ, ग्वाले बनी जाओ, अवतार लेई लैओ। अज्ज तूं थोड़े दिनें बाद भी देवकी दा अठमां पुत्तर बनियै आवा। थोड़े दिनें बाद मैं देवकी दा अठमां पुत्तर बनियै आवा दा, धरती परा सारे पापियें दा विनाश कर देंग।" उस्सै समें सारे देवता अवतार लैन लगी पे। भई भगवान आवा दे न, जिसलै भगवान औंदे ते देवता भी आई जंदे। सारे देवता आई गे धरती पर। शिव जी अश्वत्थामा बनी गे, ब्रह्मा जेह्ड़े कृष्ण दे पोतरा अनिरुद्ध बने, बाजू देवता भीमसेन बने, जमराज जेह्ड़ा युधिष्ठिर बनी गेआ, धर्मराज, इंद्र जेह्ड़ा ओह् अर्जुन बनी गेआ, ते सारे देवता आए दे हे भगवान कन्नै जेह्ड़े रौंह्दे हे। जिसलै भगवान औंदा ते देवता बी कन्नै औंदे। उस्सै समें उद्धरा कंस ने सोचेआ कि हून सारी दुनिया मेरे खिलाफ होई गेई ऐ। थोड़े दिन इलैक्शन आई गेई, वोट बी लैने न, ते कि'यां लोकें गी पिच्छे लां? इ'नें राजनीतिक लोकें दे दमाग बड़े हाई-फाई होंदे। इ'यां इ'नें लब्भना निं, जिसलै वोट लैने होंदे, इ'नें ऐसा रूप बनाना होंदा कि लोकें गी फिर पिच्छे लाई लैना। राजे कंस ने सोचेआ, इलैक्शन औने आह्ली ऐ, वोट दे दिन औने आह्ले न, दुनिया मेरे खलाफ होआ दी ऐ, चलो फिर दुनिया गी पिच्छे लाचै। कंस ने केह् कीता, लोकें दियां कुड़ियां ब्याहना शुरू करी ओड़ियां। लोकें दियां कुड़ियां ब्याहन लगी पेआ। लोक आखन लगे, "बड़ा अच्छा राजा ऐ, बड़ा अच्छा राजा ऐ।" इ'नें लोकें दे बड़े हाई-फाई दमाग होंदे। इत्थूं सिद्धा कि कंस ने देवकी दी कड़माई आपूं करवाई वासुदेव कन्नै, अपने हत्थें कन्यादान कीता। जिसलै लोकें बड़ी तारीफ कीती कंस दी, जिसलै बड़ी तारीफ कीती ते कंस ने इत्थूं सिद्धा कि घोड़े दियां लगामां फड़ी लेइयां। एह् पापी बंदा भला मानस होंदा नहीं, पर तारीफ दा बड़ा भुक्खा होंदा, मान सम्मान दा बड़ा भुक्खा होंदा। कंस ने लगाम फड़ी लेई, देवकी ने चूड़ा पाए दा, वासुदेव ने सेहरा लाए दा, डोला उप्पर बठाया रथा दे, आपूं लगाम फड़ियै रथ चलान लगी पेआ, सारथी गी ख'ल्ल तुआरी ओड़ेआ। लोक आखन लगे, "बड़ा अच्छा राजा भाई, इन्ना सेवादार ऐ।" जिसलै कंस रथ चलान लगा, देवते बदले दे पिच्छे छप्पियै दिक्खा दे हे। देवते बदले दे पिच्छे छप्पियै दिक्खा दे हे। देवतें आखेआ, "अंदरा राक्षस, अंदरा पापी ज्हाना दा, ते लोकें दी नजरें बिच फिर लोकें दे दिल जित्ती आए, फिर लोकें इसी गै सारे वोट पाई ओड़ने।" देवते बदलें दे ओले होइयै आकाशवाणी कीती। देवतें आखेआ, "ओ पापी कंस, जिदा डोला तू अग्गें करन जा दा, इस देवकी दा अठवां पुत्तर, तेरी मौत होनी, तेरा काल होना।" जिसलै इन्नी गल्ल आखी, उस्सै मौके पापी कंस, पापी दे अग्गें गै बड़ा हा, आई गेआ असली रूप च। फटोफट लगाम छोड़ी, गुस्सा चढ़ी गेआ, आखन लगा, "इस देवकी दे अठमें पुत्तरा हत्थें मरना, मी देवकी दे टोटे टोटे करी ओड़ङ। देवकी गै निं रौह्ग ते पुत्तर कुत्थूं होग?" सक्की भैन, निक्की भैन, चाचे दी कुड़ी, कजन, ओह् बी भैन होंदी। महाराज जी, देवकी गी बालें दा फड़ेआ, रथा परा ख'ल्ल सुट्टी लेआ, तलवार कड्ढी, जिसलै देवकी गी बड्ढन लगा ना, ते महाराज जी, वसुदेव ने सेहरा लाए दा हा, वसुदेव ने कंस दा तलवारी आह्ला हत्थ फड़ी लेआ। उन्नै आखेआ, "ओ कंस, साढ़े घर टुकड़े खाइयै पले दा तूं, जे मेरा प्यो निं होंदा ते अज्ज तूं कुत्थूं होंदा? साढ़े घर रुट्टियां खाइयै पले दा तूं। मड़ा, अपने हत्थें ब्याह करवा दा, अपने हत्थें कन्यादान करा दा, जिसलै कन्यादान करी ओड़ो ते ओह् कन्या बनी जंदी, ते मड़ा, इसी मारा दा। जिनें लोकें तेरी जय जयकार करा दे, जेह्ड़े लोक तेरी तारीफ करा दे, उनें लोकें तेरी निंदेआ करनी। स्त्री गी मारना महापाप ऐ। स्त्री गी मारने आह्ला नरका च जंदा ऐ, पागल बंदे गी मारने आह्ला नरका च जंदा ऐ, सुत्ते दे बंदे गी मारने आह्ला नरका च जंदा ऐ। एह् केह्ड़े कर्म करा दा?" ते कंस आखा दा, "फिर वसुदेव, मैं केह् करां?" वसुदेव ने आखेआ, "तू इ'यां कर, मेरे उप्पर तुगी विश्वास?" आखन लगा, "तेरे उप्पर विश्वास ऐ, तू महात्मा।" वसुदेव महात्मा। केईं लोक पिंडा बिच होंदे, जेह्दे उप्पर पिंडा पूरे गी विश्वास होंदा, लोक उसी फिर पिंडा दा कैशियर बनांदे, उसी पैसे रक्खने गी दिंदे, क्योंकि पिंडा दे लोकें गी विश्वास होंदा। ते जेह्ड़ा होग ते चोर चक्का, उसी लोक पिंडा दी ग्राही रक्खने गी देङन। उन्नै आखेआ, "तेरे उप्पर विश्वास ऐ मिगी।" उन्नै आखेआ, "फिर सानू जेला च डक्की ओड़, जिन्ने देवकी दे पुत्तर होङन, में तुगी सौंपी ओड़ङ।" कंस मन्नी गेआ। ओह् मथुरा दी जेल, निक्की जेही जेल, सतमीं कोठड़ी, सतमीं कोठड़ी दे पिच्छे इन्ना हारा कमरा हा, जित्थै देवकी वसुदेव गी डक्की ओड़ेआ, जित्थै हवा बी नहीं जंदी, जित्थै कोई बल्ब बी नहीं ही, न्हेर बुखार पेदा रौंह्दा हा, उस जेला दे बिच सुट्टी ओड़ी। महाराज जी, साला बाद इक पुत्तर होया। वसुदेव दिक्खो किन्ना धार्मिक बंदा हा, बच्चा चुक्केआ ते कंस कोल लेई गेआ। आखन लगा, "कंस, एह् मेरा बच्चा होया ई।" कंस ने आखेआ, "इसी लेई जा, मी निं मारना, मी निं अठमां पुत्तर मारना, इसी कैल्ली मारां मी?" जिसलै ओह् बापस देई ओड़ेआ, नारद आई गे। नारद ने सोचेआ जे कंस सुधरी जा ते भगवान ने औना हून। कंस जिन्ना पाप करग, इन्नी जल्दी मुरली आह्ला होग। ते असें ते मुरली आह्ले कन्नै मतलब ऐ। उस्सै मौके नारद ने आखेआ, "कंस इन्ना दानी बनी गेआ, अपनी मौत दान करी ओड़ी। जिस देवकी दे पुत्तरा हत्थें तूं मरना, ओह् पुत्तर बापस देई ओड़ेआ।" आखन लगा, "में अठमां मारना।" उन्नै आखेआ, "मूर्खा, पिच्छूं गिनती कर, पैह्लें बी अठमां होई जंदा। ते गोल धारा बनाइयै चैक कर, सारे गै अट्ठ होई जंदे।" कंस आखन लगा, "गल्ल ते स्हेई ऐ, फिर केह् करां?" उन्नै आखेआ, "मर्जी तेरी।" नारद इन्नी गल्ल आखियै चली गेआ। महाराज जी, छे पुत्तर देवकी दे कंस ने मारे, जमदे 9 म्हीने बच्चा गर्भ च रक्खना। दिक्खो देवकी दा किन्ना जिगरा होग। अज्जा कल्लै दी जनानी होंदी ते मरी जंदी। 9 म्हीने बच्चे गी गर्भ च रक्खना, जिस दिन जम्मना ते मारने वास्ते देई ओड़ना। छे पुत्तर मारी ओड़े। सतमीं बारी भगवान ने शेषनाग गी भेजेआ, बलराम गी भेजेआ। जिसलै बलराम गी भेजेआ, इक दिन भगवान ने जोग माया गी बुलाया, "जोग माया, एह् जेह्ड़ा पुत्तर ऐ देवकी दे गर्भ च कड्ढ ते रोहिणी दे गर्भ च सोड़।" वसुदेव दी इक पत्नी रोहिणी ही, जेह्ड़ी कंस कोलू डरदे नंद बाबा दे घर औंदी ही। आखदे, जोग माया ने ओह्दे गर्भ चू बच्चा कड्ढेआ, रोहिणी दे गर्भ च सोड़ेआ। देवकी सवेरे उठी ते बेचारी रोआ दी, आखा दी, "मेरा गर्भ कुत्थै गेआ?" भगवान दी लीला दा कुसी पता लग्गे। देवकी गर्भ दिक्खियै रोआ दी ते कंस गड़ाके मारी मारी हस्सा दा, आखा दा, "हुन मेरे कोलू डरदे देवकी दे गर्भ डिग्गन लगी पे न।" पापी बंदा पाप करके बड़ा खुश हुंदा। उस्सै समें भगवान ने जोग माया आखेआ, "जोग माया, हुन इ'यां कर, तू जशोदा दे घर कन्या बन ते मी देवकी दे घर कन्हैया बन। तुगी बी जन्म लैने पौना, तू मेरी माया।" जोग माया आखन लगी, "भगवान, मी जन्म लैन, जशोदा दे घर कुड़ी बनन, पर मी वरदान लैना ई थुआड़े कोलों।" उन्नै आखेआ, "केह् वरदान? मंग जो कुछ मंगना ई।" भगवान ने आखेआ। जोग माया आखन लगी, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि बाकी त्र'ऊं युगें च, सतयुग, त्रेता, द्वापर युग बिच लोक थुआड़े भगत ज्यादा होंदे हे ते मेरा कोई बिरला बिरला होंदा। एह् जेह्ड़ा चौथा युग आवा दा ना कलयुग, प्रभु, मिगी वरदान देओ कि इस युग बिच 100 च 95 बंदे माया दे पुजारी होई जान ते कोई दो चार बंदे राम राम आखने आह्ले रौह्न।" ते अज्ज दिक्खी लैओ, भगवान ने आखेआ, "जा, कलयुग च हर इक बंदा माया दा पुजारी होई जाग।" अज्ज बच्चे कोलू लेइयै बुड्ढे धोड़ी गल्ल कैह्दी चला दी ऐ? माया दी, माया दी, माया दी। राम राम कुतै बिरली जगह होआ दा महाराज, नेईं ते हर जगह माया माया करियै मरा दे लोक। इस करियै वरदान मंगे दा। फिर जशोदा दे घर कन्या बनी अष्टभुजा देवी प्हाड़ें आह्ली। एह् जेह्ड़ी अष्टभुजा देवी ऐ, एह् जशोदा दे घर कन्या बनी ते देवकी दे घर कन्हैया आया। जेला दे विच बुधवार, अष्टमी तिथि, रोहिणी नक्षत्र दा तीसरा चरण, द्वापर युग, कृष्ण पक्ष, न्हेरा पक्ख, ठीक राती दे 12 बजे भगवान कृष्ण ने जेला दे विच अवतार लिया। बोलो बाल कृष्ण लाल की जय। हुन भगवान आवा दे ने। हरि ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। भगत जनों के संकट त्रास, जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख संगति घर आवे। श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और न दूजा। प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम। करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कल कामी, मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो करतार। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो इहागोचर सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय, किण विध मिलूं बंसरी वाले। तुम को मैं तुम ते। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन मई सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे अधीन, क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकीनाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। स्थान देवता जेह्ड़ा इत्थूं दा देवता ऐ, ग्रां दा देवता। बोलो स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रणपाल देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेद की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। समस्त पितरों दी। आखदे जिन्ने दिन कोई सप्ताह करा दा होंदा ना, इन्ने दिन ओह्दे पितर स्वर्ग च अमृत पिया दे होंदे। तुस सप्ताह करा दे ओ पिंडा गै, थुआड़े पितर जेह्ड़े स्वर्ग च अमृत पिया दे न, दौनें दौनें हत्थें तुसेंगी आशीर्वाद देआ दे न कि शुक्र ऐ साढ़े वंश बिच इ'यै लेह् पुत्तर जम्मे न। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। सर्व ब्राह्मणों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों श्री शिव का जयकारा शेरा वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा बाबे सिद्ध गोरिया दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव।